राम राम सभी भाइयां ने। बहुत बहुत धन्यवाद सभी छोटा वे बड़ा भाई, माता बहना, बड़ा बुजुर्ग, सबां ने हाथ जोड़ म्हारा राम जी राम। लिखमा राम जी चौधरी सिणधरी राम जी राम, महावीर भाई श्याम सर बहुत बहुत धन्यवाद। ढोलक वादक बहुत अच्छे मेरे मित्र महावीर श्याम सर, रामलाल जी सुतार, SM Jodhpur, मनोहर जी गौरवा, सुनील चौधरी जोशियात, रामलाल जी, सभी भाइयां ने राम जी राम, महावीर जी श्याम सर जय हो, शाश्वत रामदयाल जी मोट, विद्या भाभी जी राम राम, कैलाश जी सारण रोहिणी, हीरालाल जी बिश्नोई वड राम राम साहब, बीरबल जी बिश्नोई साहब राम राम, सबको राम राम। जय जाट, गोपाल जी जानी राम जी राम, भरत जी मीणा राम जी राम, श्याम जी भाकर, वेद प्रकाश जाट चौधरी, महेंद्र सिंह जी, राम सिंह जी राजपुरोहित साहब राम राम, हापुस जी चोटिया ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्रवण जी डूडी उटम्बर, सोहनलाल जी जाट, जय हो सभी, बहुत बहुत धन्यवाद सबको। जगदीश प्रजापत जी जांगीड़, विश्वकर्मा साउंड, महेंद्र जी चौधरी राम राम साहब, चौधरी नवदीप जी राम जी राम, बनवारी लाल जी खावा रामनगर, जय हो बनवारी लाल जी, गणेश राम जी बहुत बहुत धन्यवाद, भरत जी कुमार जी ऑर्गन प्लेयर मेरे मित्र, भरत जी कुमार जी राम राम, महेश भाटे रडेल, मान सिंह जी राजपुरोहित, महावीर श्याम सर जय हो, गणेश जी श्याम बाबा का भजन, भाई महावीर जी श्याम बाबा की कथा सुना दी मैंने पूरी। प्रकाश जी सियाग, JK जी आपको बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले गजानन जी की स्तुति होगी और उसके बाद में सत्यवान सावित्री की कथा, एकादशी का भजन, रामस्वरूप जी मूंड साहब राम राम। बहुत अच्छी कथा है आज सती सावित्री की, आंखों के अंदर आंसू आ जाएंगे, बहुत अच्छी कथा है, सुनना ध्यान लगा के, सभी भाई जुड़ेंगे। जगदीश जी चौधरी राम जी राम, दिनेश जी, श्रवण जी, जो भी भाई जुड़े हैं शेयर कर देना अपने अपने ग्रुपों में। आपका भाई अब रोज रोज क्या कहे आपको, आप सभी। मनोज जी स्वामी, जगदीश जी राम राम, प्रकाश जी हटीला राम राम साहब, हटीला साहब, राजेंद्र जी सारण जय हो, पप्पा राम जी सुतार जय, राम जी राम हर्षद जी बिल्कुल राम जी राम, कृष्णा गोदारा, मगा राम जी सारण, सबको कोटि कोटि वंदन। उगमा राम जी चोटिया, प्रेम जी डूडी, बहुत बहुत धन्यवाद सबको। आप सभी भाई शेयर करें और कथा का आनंद लें। सबसे पहले गजानन जी की स्तुति। बोलो गजानंद भगवान की जय हो, सतसंग मात की जय हो, अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। हाथ जोड़ वंदन करूं। कमला जी चौधरी RLP, Jagdish ji Ram Ram, सबने राम राम भाई साहब, सचिन उज्ञानिया साहब राम राम, पुषाराम जी उडा राम जी राम, शाश्वत रामदयाल जी मोट आपको नहीं बोलना बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों को। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। आज बहुत अच्छी कथा है, कुछ सीखने को मिलेगा, ध्यान लगा के सुनना सभी भाई। चित्त शुद्ध कर दीजिए, प्राणी चंचलता मिट जाए। प्रभु अपने निज रूप में लीजो मोय बसाय। राम धणी चौड़े पड़ी, सब नर खेलो आय। ऊंच नीच रो कारण नहीं, इन जीते सो ले जाय। बोलो राम जी महाराज की जय हो। सभी भक्तां ने, बड़ा भाई बुजुर्गां, माता बहना, सबने म्हारा हाथ जोड़, सबूं पहली राम जी राम। मैं आपके बीच आपरो छोटो भाई हरसुख लटियाल, लॉकडाउन हुए 2 महीने बीत रहे हैं, 2 महीनों के अंदर आपको अच्छी अच्छी कथा रसपान कराया, आप भक्तों का बहुत आशीर्वाद मिला और आपकी प्रेम की वजह से आज हम भगवान की कृपा से ये आपका प्रेम है रोज लेकर आते हैं कथा। तो आज कथा सती सावित्री की कथा और ग्यारस का व्रत, एकादशी की व्रत के बारे में भी हम आपको बताएंगे। ध्यान लगा के सुनना है। बहुत ही आपरे मनुष्य शरीर का भाग हुए जण सत्संग मिल्या करे। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ न पावा। सतसंगत अमर जड़ी, लाभ लियो जके ने खबर पड़ी। जका ई चीज रो लाभ लेवे जके ने ध्यान ने सत्संग काई चीज हुया करे। सत्संग रो अर्थ हुया करे सत्य को संग, असत को नाश। तो आप अनेक छोटा छोटा बच्चों लेर बड़ा बुजुर्गा, माता बहना सभी ई कथा रो रसपान कर रिया है आज 2 महीना हूँ। और लॉकडाउन को पालन भी आप लोग कर रिया हो। तो आपरे स्वास्थ्य रे वास्ते लॉकडाउन को पालन करनो भी जरूरी और आपरे जीव री मुक्ति रे वास्ते भजन करनो भी जरूरी हुया करे। जिते टाइम मिले, एक घड़ी आधी घड़ी रे आधी मुँह पुनियाद, तुलसी सतसंग संत की कट जावे करोड़ अपराध। करोड़ अपराध कट्या करे। महापुरुषों री बाणी सुण्यो, संतों रा शब्द सुण्यो है, और ऐसे सुनने से हमारे पाप दूर होते हैं। आज कोरोना बचने रो एक ही उपाय है, वो है भगवान को भजन। जिते टाइम मिले काम धंधो भले ही करो, लेकिन जिते आपने टाइम मिले भगवान को भजन करनो जरूरी हुया करे है। तो आज आप भगवान के भजनों और कथा रे माध्यम से आप फेसबुक पेज लाइव आप रोजाना सुनते हो भगवान की बाणी का पाठ। बाणी एड़ी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होय। आपा होचा फलाणो आदमी खराब करडो, बीहूं पहले आपा एकर मन में विचार कर लेणो, आपा रे हामी तीन आंगलियां पाछी खड़ी हुए कि तू बीहूं तीन गुणा खराब है। इसलिए दूसरे रे हामी अंगुली उठायो पहली पांच बार, हात बार आपा रे हामी झांकणो जरूरी हुया करे। हैं? कबीर साहब लिख दियो, बुरा ढूंढण मैं निकला, बुरा मिला न कोई, जो खोज खोजा आपको तो हमसे बुरा न कोई। आपा सही हाँ तो आगलो सही, तो भगवान की कृपा करो, अच्छी करो, बुरी विचारीजो नाई, कसर पड़े जेड़ी करजो मती इण ओछी उम्र के माई। तो भगवान की कृपा, सबों पहली छोटे गजानंद जी की स्तुति और बाद रे महीने और आपको सती सावित्री सत्यवान की बहुत अच्छी कथा ध्यान लगा के सुनना है। ध्यान लगा के सुनोगे, आज माता बहना को भी कुछ सीखने की इस कथा के अंदर मिलेगा। तो आप जरूर माता बहनों को भी सुनाएं। और ग्यारस का कथा का क्या महत्व है, वो भी हम भगत मीरा ने लिखा था, उस कथा के बारे में भी आपको रसपान कराएंगे। लेकिन ध्यान लगा के आपको सुनना है। बहुत बहुत आपको धन्यवाद। 850 से ज्यादा आप जुड़ चुके हो, बहुत बहुत धन्यवाद। तो संत लिखे हैं। मैं थाने सिंवरूं गजानंद देवा, बोलो मारे घट रा ताला जी। ए सुर सत माय सारी थाने सिंवरई, ए हिरदा में करो उजियारा जी। ए निंदरा निवारूं भोलेनाथ तेरी। बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छे कमेंट आपके आ रहे हैं। धन्यवाद आपके माता पिता को, धन्यवाद आपरे गुरु ने। जननी नहीं जायो रे उदर नहीं आयो ये, गवरा रा लाल केवाया जी। मैं थाने सिंवरां गणपति देवा रा। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। आपका कमेंट पढ़ रहा हूँ, बहुत अच्छे अच्छे कमेंट। जय हो, जय हो, बहुत बढ़िया। हाथ पसार्या ईरो हाथ कोनी आवे, मुठिया में नाही समावे जी। मैं थने सिंवरूं गणपति देवा, खोलो मारे घट रा ताला जी। मैं थने सिंवरूं गणपति देवा मोरेला। बोल्या रे गोरखनाथ मच्छेंद्र रा चेला, बात पाने री राखो जी। मैं थने सिंवरूं गजानंद देवा ए। हरे रामा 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 रामा। बोलो गजानंद जी महाराज की जय हो। और जेठ शुक्ल ग्यारस, यानी कि निर्जला ग्यारस। कई भायां ने आपने व्रत भी करियो निर्जला ग्यारस को। ओ व्रत सबसूं बड़ो व्रत है। कोई भाई किसी प्रकार को व्रत नहीं करे, वो निर्जला ग्यारस को व्रत कर ले तो वो सज्जना बैकुंठ में जाया करे। ये महापुरुषां का शब्द है, क्योंकि भीमजी पांडु, पांच पांडु महाभारत रे मांयने लेख आवे, सबने ध्यान है। अर्जुन हा, नकुल हा, सहदेव हा, युधिष्ठिर हा और भीमजी हा। सभी जणा व्रत करता, लेकिन भीमजी व्रत हुंतो कोनी, क्योंकि भीमजी हट्टा कट्टा और भीमजी भूख है हुंती कोनी। ध्यान लगा के सुनना, और जिसने शेयर नहीं किया वो शेयर कर देना। अब हगळा एकासणो करता, लेकिन भीमजी करता कोनी। जणा एक दिन कुंता माता भीमजी ने कहने लागी, हे बेटा भिया, तू ही कीं एकासणा करिया करे। भीमजी कियो, एकासणा करां कांई, मऊं एकासणो हज आवे कोनी। सबूं मोटी बात के मने भूख है हुवे कोनी। आ बात कीवी, कियो रे भिया, हगळा बैकुंठ जाता रे, तू ई रह जाई लारूं, गफलत रे मांयने। भियो कियो, माताजी कांई करां, मऊं भूख है हुवे कोनी, मैं एकासणा कांई करूं, थे को ग्यारस को एकासणो कर लूं। ग्यारस महीने में दो आवे, महीने में 2 दिन मऊं भूखो रहीजे कोई नी। हगळा हमजायो, भीमजी मान्या कोनी, भीमजी दौड़्या दौड़्या गया। पारस ऋषि का संतान वेद व्यास जी, वो वेद व्यास जी जिसने सत्संग गादी की स्थापना कर दी। आ व्यास जी की गादी सत्संग रूपी, आ सरिता आप सुन रिया हो, वेद व्यास जी की देन है। तो व्यास जी ने जार भीमजी कहने लगा, व्यास जी आप पुख्ता पुरुष हो, हगळा ही मने घर राखे, एकासणो करणो तो एकासणो मऊं हुवे कोनी, कांई बताऊं, मने भूख है हुवे कोनी। मने कोई एड़ो एकासणो बताओ, एक वे साल के मांयने एक व्रत मैं कर लिया करूं, वो कोई व्रत बताई दो जको एक व्रत तो हूं जणाई लेऊं। वो एक व्रत होणो जको कांई हगळा री पापां री निवृत्ति हो जाया करे। पारस ऋषि भीमजी ने कहने लागा, हे भिया, जेठ शुक्ल की ग्यारस आवे जकी ने निर्जला ग्यारस बोलिया करे। साल के महीने बा एक ग्यारस तू भिया कर लीजे, थारो बेड़ो पार हो जाए। और भगवान की कृपा हूं एकासणो कर, अरे एक मंत्र जाप करनो, ओम भगवते वासुदेवाय नमः, और गौ माता की सेवा और गरीबां री सेवा कर दीजो, भिया थारो बेड़ो पार हो जाए। भियो कियो, एक एकासणो कर और सेवा की थे पूछो ही मती, सेवा हूं घणी करूं। तो भीमजी एकासणो कर और भगवान की कृपा हूं भीमजी गरीबां ने सेवा करी, भीमजी रो बेड़ो पार हुयो। तो एक निर्जला ग्यारस आपां कोई व्रत नहीं करां, लेकिन निर्जला ग्यारस आपां कर लेवां तो आपां रो ही बेड़ो पार हो जावे। लेकिन ई व्रत को एक कायदो है, ई दिन पाणी नहीं पीणो पूरे दिन। मीराबाई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिलो, 82 किलोमीटर मेड़ता गांव। पिता रो नाम रतन सिंह, दादे रो नाम दूदाजी, परदादे रो नाम जोधाजी, जका जोधपुर शहर बसायो। बांरा बेटा बीकोजी जका बीकानेर शहर बसायो। काशी के चमार जाति का संत रविदास जी रो शब्द लाग गयो मीरा रे। तो बा मीरा कई वर्षां पहली एक ग्यारस के ई व्रत माथे एक भजन लिख्यो, के कांई लिख्यो आपने बताऊं मैं। भाई सुंदर लिख्यो। ए वरत बड़ो भाई एकादशी रो। ए राम जी रे नाम बिना मुक्ति किसी। वरत बड़ो रे भाया एकादशी रो। ध्यान लगा के सुनना, बहुत अच्छे अच्छे शब्द है इसके अंदर। ए एकादशी रो ग्यारस करे, बारस काबो तेल खावे, ग्यारस कोई वरत करे जी। उण नर केरा भाई बणे रे बेलिया। ये तेली री गाया में पिरसी, वरत बड़ो रे भाया एकादशी रो ई। ए सूरज सामी भाया ऐंठ उछाळे। ए नंदिया में कुलाबो करसी। उण नर केरा भाई बणे रे खांदड़ा। बार डोमता वे पिरसी, वरत बड़ो रे भाया एकादशी रो। रामा, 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 कितनी सुंदर बात लिख दी। व्रत बड़ो एकादशी रो, यानी ग्यारस को सब मोटो व्रत निर्जला ग्यारस बोल्या करे। लेकिन राम जी रे नाम बिना मुक्ति किसी। मीराबाई लिख दियो के भाई, ग्यारस को इकासनो करे, बारस को वो तेल खावे, वो अशुभ मान्यो है। मीराबाई लिख दियो, ग्यारस को इकासनो कर, बारस के दिन तेल नहीं खाणो चाहिए। तो सभी भाइयां ने हाथ जोड़ निवेदन, जो भी सुन रिया है, इकासनो करियो है, तो एक तो निर्जला ग्यारस, बी दिन एक पाणी नहीं पीणो पूरे दिन। आप चाहो तो दूध पियो, लेकिन जल को परहेज राखणो। जल नाम पड़ियो निर्जला ग्यारस, यानी कि बी दिन जल ग्रहण नहीं करणो। निर्जला ग्यारस, यानी कि उस दिन जल नहीं पीणो। जो भी व्रत करता है, वो ग्यारस के दिन, आज के दिन जल नहीं पीना चाहिए पूरे दिन। जो व्रत करता है, जो नहीं करता है उसके लिए कोई लागू नहीं है। अब के जल पिया बिना तो जीवता कीकर रेवां? छाछ है, दूध है, जूस है, लेकिन जल को परहेज राखो। जणा संत लिख दियो, राम जी रे नाव बिना मुक्ति किसी। जणा मीराबाई आपरे भजन में लिख्यो है, ग्यारस के दिन ग्यारस करे, बारस का वो तेल खावे, उण नर का बणेला आगले जमारे रे मांयने बैल, घाणिया रे मांयने फिरेला। होच लीजो, हैं? मीराबाई आपके भजन में लिख्यो, ग्यारस का इकासनो कर, बारस का वो तेल खाई लेवे, बारस के दिन तेल ऊं परहेज राखणो जरूरी है। जे तेल खाई लेवे तो बी नर का बणेला बेलिया, अरे घाणिया रे मांयने फिरेला। और मीराबाई भजन में लिख्यो, सूरज सामी ऐंठ उछाळे, ए नंदिया में कुलाबो करसी, यानी कि सूरज के हामी आपां कोई ऐंठ वाळो उछाळां, कांई समझ लो, बर्तन के मांयने आपां खायो हां, बी बर्तन रे मांयने हाथ धोया हां, वो ऐंठ वाळो माता बेना सूरज के हामी ध्यान राखणो, कदेई नहीं उछाळणो। यां नहीं है, सूरज अन उग्योड़ो है, अन है तो सूरज के हामी पाणी ढोळ दियो। विचार कर लो, महात्मा कांई बतायो है। नंदिया रे मांयने कुलाबो करसी, नंदिया रे मांयने कुल्लो नहीं करणो। पाणी भले ही पियो, लेकिन पाणी कुल्लो कर कोई नंदी रे मांयने थूकणो, ओ भी बड़ो अपराध है। तालाब रे मांयने, नंदी रे मांयने थूकणो भी। और उण नर का बणेला रांगड़ा, यानी कि पाडा, पाडे री जूणी मिलेली, होच लीजियो, हैं? तो ये और महात्मा लिख्यो एक भजन रे मांयने। पर घर भायां वो नर जावे, साची रे झूठी वो करसी। बिना मुक्ति किसी, वरत बड़ो रे भायां एकादशी रो। सभी भाई शेयर कर देना। ग्यारस अमावस मातो ही धोवे, काजळ टिकियां वो करसी। उण रे नारी री भायां बणेली गडूरी, गळियां में बा देखो बा फिरसी। वरत बड़ो रे भायां एकादशी रो ई। राम जी रे नाम बिना मुक्ति किसी, वरत बड़ो भायां एकादशी रो। महात्मा ओरूं लिख दियो, मीराबाई लिखियो, कांई लिखियो? पर घर जार वो चुगलियां करसी, साची झूठी बातां करसी। उण नारी री बणेली कागली, कांव कांव करती वा फिरेली। सोच लीजो, पर घर जार दूजे री निंदा करोला, तो आगलो जमारो या तो कागले रो, नारी वेली तो कागली को जमारो मिलेलो, सोच लीजो। तो आज हूं चेत जो, हैं, भगवान की कृपा हूं देखो कागला ने, कांव कांव करे जणा आपां गाळी देवां कोनी देवां, के कठ कठाई होए, हैं? तो विचार कर लीजो, जन्म सुधारनो है तो कुछ आपने महापुरुषों की बाणी पर गौर करना पड़ेगा। बोलो तो आछी बोलो, बुरी विचारो नाई, कसर पड़े जेड़ी करजो मती इण ओछी उम्र के मांय। जणा मीराबाई पाछो भजन में लिख्यो, ग्यारस अमावस का जो नारी है, माता बहना के लिए आ बात है, ध्यान सुनने की बात है। ग्यारस अमावस के दिन वो माथो धोवे, काजळ टीकी वा करसी, उण नारी री बणेली गडूरी, गळियां रे मांयने फिरेली। आ मीराबाई लिख दियो, ग्यारस अमावस को माता बहना ने परहेज राखणो, माथो नहीं धोणो, हैं? तो आप छोटी छोटी बातां को, आपां रे हिंदू धर्म रे मांयने जो शास्त्रा की बात है, उनके आप पालन करो। उण नारी की बणेली गडूरी, गळियां रे मांयने बा फिरेली, हैं? ओ व्रत बड़ो एकादशी रो, राम जी रे नांव बिना भाई मुक्ति किसी। तो जल्दी जल्दी थोड़ो भजन ने पूरो कर, आपने सावित्री की कथा, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना। तो और भजन में पाछो लिखे मीराबाई। व्रत बड़ो रे भायां एकादशी। रे फिरसी। उण नर केरो भायो बणेलो पीठ घिसायां भाई वो फिरसी। ए व्रत बड़ो रे भायां एकादशी रो ई। ए राम जी रे नाम बिना मुक्ति किसी। व्रत बड़ो रे एकादशी रो ई। धोळा धोळा कपड़ा चोरियां ही करे तो उण नर केला भाई बणेला बतूलो उड़ाया। का कोई दान करेला, ए कइयां रे दान वो करेसी, उस नर को वो बणेला राज चढ़िया फिरसी। रामा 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 रामा। सुंदर बात लिख दी। व्रत बड़ो एकादशी को, राम जी रे नाम बिना मुक्ति किसी। क्या भैया नेटवर्क प्रॉब्लम आ रही है क्या? कुछ भाइयों के कमेंट आ रहे हैं। बड़ो सुंदर लिख दियो, राम जी रे नाम बिना मुक्ति किसी, व्रत बड़ो एकादशी रो। कोई बीच में कॉल नहीं करेगा, ये आपको बात बता दूं भाई साहब, कोई बीच में कॉल मत करना, नेटवर्क अच्छा चलेगा, मैं गारंटी लेता हूं इस बात की। लेकिन आप कॉल करोगे तो ये नेटवर्क कट जाएगा। तो जो भी भाई सुन रहे हैं, बीच में कॉल कोई ना करे प्लीज, हाथ जोड़ कहणो है। चाहे व्हाट्सएप कॉल हो, चाहे नेटवर्क प्रॉब्लम, व्हाट्सएप कॉल तो नहीं आएगी मेरे को पता है, लेकिन जो भी भाई देख रहे हैं कोई बीच में कॉल ना करेंगे। अब देखो नेटवर्क प्रॉब्लम आ रही है क्या, अब बताना मेरे को। सभी भाई एक बार शेयर कर देना वापस। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधे रमणे हरि गोविंद बोलो। एक बार फिर से बताइए भाई साहब, अब नेटवर्क कैसे है? मैंने दूसरी सिम से नेटवर्क ऑन किया है, अब आप बताओ मेरे को नेटवर्क कैसा है? भाई साहब, ये बीच में कॉल मत करो यार, जो भी भाई है प्लीज कॉल मत करो। झालाराम जी कौन है भाई साहब, कॉल क्यों कर रहे हो आप? अब मैं गारंटी लेता हूं अब नेटवर्क सही चलेगा, लेकिन ये बीच में कॉल नहीं करोगे तो भाई साहब, भाई साहब प्लीज कॉल मत करो कोई भी, जो भी है। देखो भाई साहब, हमने आपके लिए दूसरी सिम चालू की है, तो आप उस पर कॉल कर रहे हो। वो दूसरी सिम है, उसके अंदर नेटवर्क प्रॉब्लम आ रही, तो मैंने इस दूसरी सिम को चालू किया, तो आप कॉल क्यों कर रहे हो? हाथा जोड़ी रो काम है, कॉल कोई मत करो। अब भाई लिख रहे हैं, अच्छा आ रहा है, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। कोई बात नहीं, जो भी सुन रहे, हाँ ठीक है, अब ठीक चलेगा, मैं गारंटी लेता हूँ, क्योंकि मैंने दूसरी सिम के अंदर नेट चालू किया है, तो कोई कॉल नहीं करेगा तो कोई प्रॉब्लम नहीं आएगी। तो ये सावित्री और सत्यवान री कथा। सती नार सूरा जणे, बड़े भागण दातार। लक्ष्मी ने हरिजन जणे तो हमें सार। सभी भाइयों ने बहुत बहुत धन्यवाद। वो भजन बीच में कट गया था, अब सही है। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों के, बहुत मैसेज आ रहे हैं, अब सही है। बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयों को। बीच में लाइव कट गया, तो अब ये सत्यवान सावित्री की बहुत अच्छी कथा है। रामदड़ी चौड़े पड़ी, सब नर खेलो आय। ऊंच नीच रो कारण नहीं, इन जीते सो ले जाय। ध्यान लगा के सुनना, बहुत अच्छी कथा है। और एक बात सभी जो भी सुने उनको बता दूं, रात गरीब परिवार के लिए आपने मदद की थी, वो मदद 4,74,000 मदद वो पहुंच चुकी है, वो राशि। आपको बहुत बहुत धन्यवाद दानदाताओं को। 5 लाख का टारगेट लगता है सुबह तक पूरा हो जाएगा। ये आप भाइयों की देन, आप जैसे दानवीरों की देन, 4,74,500 रुपए आ चुके हैं अकाउंट के अंदर, उस पीड़ित परिवार के अकाउंट के अंदर। बहुत बहुत धन्यवाद। जैसे ही 5 लाख की रकम पूरी होगी, हम आप उसके घर पर जाएंगे, आपको लाइव दिखाएंगे। चलो, अब ये सावित्री और सत्यवान की कथा बहुत अच्छी कथा है। मद्र देश को राजा अश्वपति नाम को एक राजा हो। अश्वपति रे कोई संतान नहीं ही। ये संतान नहीं हुवे जणा आदमी हगळो जीव दुखी पाया करे। कोई वो, चाहे थे हो और चाहे मैं हो और चाहे राजा हो और चाहे रंक हो, हगळे आ होचे के घर में बच्चो बच्ची हुवे जणे ठीक रिया करे है। तो ई वास्ते अश्वपति एक राजा था मद्र देश का। बीने कोई संतान नहीं, तो अश्वपति मन में विचार करियो, एक महापुरुष और मोटा मोटा ऋषियां ने बुलाई, आपां एक सत्संग और एक यज्ञ करावां। तो देखो, अश्वपति राजा यज्ञ करावे रे, कांई बातां बणे देखो भई यज्ञ रे मायने। अश्वपति मंदर को राजा, यज्ञ कियो अति भारी। जारे रे भाई कन्या जनमी नाम, जिणे रे तो भाई कन्या रे जनमी नाम सावतरी बाई जी। बहुत बहुत धन्यवाद सभी को। दिन दिन सावतरी ने बाई, वर पायो पाछो रे जियो। दिन दिन सावतरी सती ने, दिन घणो रे सावतरी सती ने, पार नहीं कोई पायो। रामा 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 रामा। मंदर देश को राजा अश्वपति यज्ञ करायो, बड़ा बड़ा पंडितां ने बुलाया। ध्यान लगा के सुनना, कथा बहुत अच्छी है। अब देखो यज्ञ करायो जणा महापुरुष, हे राजा, आपरे संतान जरूर हुई। अब आ लड़को हुई, आ लड़की, आ एक परमात्मा की देन है। राजा अश्वपति रे साल भर बाद रे मायने, यज्ञ कराणे रे बाद रे मायने एक लड़की रो जन्म हुआ है। लड़की रो नाम राख्यो सावित्री। सावित्री एक रूपवान स्त्री और भगवान की कृपा पूरी नगर के मायने सावित्री की जन्म हुयो जणा पूरो नगर है जको राजी हुयो के भाई आपां रे राजा बड़ो धर्मात्मा है। एक राजा रे कमी ही के कोई औलाद कोनी, तो आज आपां रे राजा रे घर रे मायने किलकारी गूंजी है, लड़की रो जन्म हुयो है। बहुत बहुत धन्यवाद है। हगळे नगर का लोग बड़ा राजी हुया। अब देखो, एक दिन सावित्री धीरे धीरे बड़ी हुई। लड़की बड़ी हुया रे बाद रे मायने माता पिता री टेंशन भी बढ़ण ढूक जाया करे। आ एक सच्चाई है। क्यों? माता पिता रो भी फर्ज बण जावे के बेटी मोट्यार जवान और हो जावे तो बीने ससुराल भेज देणी चाहिए। ये माता पिता का फर्ज होता है। और सावित्री भी बड़ी हुई तो अश्वपति राजा मन में विचार करियो, म्हारी लड़की इतनी गुणवान लड़की है, एक परमात्मा की कृपा हूं लड़की रा जन्म हुआ, लेकिन म्हारे बेटी जेड़ो कोई वर इस संसार के मायने देखां तो देखां कठे। तो देखो राजा साहब कहने लागा, केवे रे बेटी सुणे सामळो, ये बेटी सामळो जे। सुणो ये सावित्री म्हारी बात। वर ये देखां ये बेटी नाम रो, ये बेटी नाम रो। पिताजी बेटी सावित्री, सांभळो सुणो हमारी बात। सावित्री कियो, पिताजी आप टेंशन में क्यों रहो? राजा साहब कहने लागा, ए बेटी, तू एक गुणीवान है, सबूं मोटी म्हारे बीच रे मांयने समस्या आ है, मैं थारो रिश्तो करणी चाहूं। बेटी कहने लागी, पिताजी रिश्तो करने रे मांयने आप कांई होच करियो? रिश्ते में आप कांई होच करियो? राजा जी कहने लागा, रिश्तो बेटी, होच तो मने इतो ही बात रो आवे, तू बेटा मोट्यार जवान गुणीवान, अब थारे जेड़ो कोई वर थारे लायक मैं होदूं कठे, म्हाने कीं भी समझ रे मांयने कोनी आवे। कोई आसे पासे तो मने एड़ो लागे कोनी कोई वर। हे बेटी, म्हारो एक ही कहणो है बेटी, मैं थने छूट दूं, तू जा और थारे मन पसंद आवे जके वर तू शादी मने बताई दे, मैं भी हूं थारे साथ ब्याव कराई दूं। सावित्री कियो, कोई बात नहीं पिताजी। तो सावित्री देखो, एक दिन वन रे मांयने जावे, वन रे मांयने सालव देश का राजा धूमसेन और धूमसेन के लड़के रो नाम हो सत्यवान। धूमसेन सालव देश को राजा हो, लेकिन राजा साहब की आंख्यां जाणे रे कारण राजा साहब अंधा होगा धूमसेन। बी आंख्यां अंधा होणे रो फायदो आसपास का दूसरा राजा उठा और धूमसेन ने लड़ाई कर युद्ध में हरा और धूमसेन ने वो महल छुटाई दियो। कुछ दिनां रे बाद में धूमसेन री पत्नी ही, बीरी भी आंख्यां जाती रही और उनके एक लड़का हुआ जिसका नाम था सत्यवान। और आ सज्जनां, राजा कणा रंक बण जावे, कणा ऊपर चढ़ जे, कणा नीचे पंक्ति माथे आ जे, ओ किणी हाथ में कोनी। और सुख दुख रो जोड़ो भगवान आपां ने जियां पाणी पिलाई, बेड़ो पाणी आपां ने पीणो है ही। आपां सुबह ने विचारां कीं और, शाम ने हुजे कुछ और, आ एक परमात्मा की लीला हुया करे, आ कोई आपां रे बस रो होदो को हुया करे नी। संत लिख दियो। समय रो भरोसो कोनी, कदे पलटी मार जावे। गुरु विसट जी गुरु मामन ज्ञानी, लिख लिख बात बतावे, भाई रे लिख लिख बात बतावे। श्री राम जंगल में जावे, किस्मत पलटी खावे। राजा दशरथ प्राण त्याग देवे, हाथी लगाए नहीं पावे। समय रो भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय रो कोई भरोसो नहीं है। कल आपको गरीब परिवार की दास्तान आपको बताई जी, वो नायक परिवार एक हंसता खेलता परिवार था, लेकिन मोतीराम नायक खेजड़ी हूं पड़ियो, रीढ़ की हड्डी टूट गई। टूटने रे बाद में भी परिवार की आर्थिक स्थिति खराब होगी, जमीन बेच दी, सब कुछ बेच दियो। आज वो परिवार एक दाने के लिए दूसरों पर आश्रित है। तो समय रो सज्जनां कोई ध्यान नहीं पड़्या करे। आप भाई लोगां ने मैं तो धन्यवाद दूं। मैंने तो एक मानव सेवा के लिए आपके बीच मुहिम चलाई थी और मिशन मानवता नागौर टीम का जिम्मेदार सदस्य होने के नाते मैं, लेकिन उस मुहिम के अंदर आप उस मुहिम को सफल बनाया। 4,75,000 रुपए उसके खाते के अंदर डायरेक्ट जा चुके हैं। लगता है सुबह तक 5 लाख पूरा टारगेट हो जाएगा। आप जैसे दानदाताओं को मैं निमण करता हूं। तो बा राजा साहब की लड़की वन रे मांयने जावे, देखो कांई बातां। सती जावे रे जावे, वन रे दे कोई माई, कोई वन रे। रेवानी रे पासी भाई, सत्य रेवानी रे पासी। अरे जायने पूछे देखो वारिता। हरे रामा रे रामा, रामा रामा रामा। सती जावे जावे वन रे माई। राजा साहब ऑर्डर दियो, बेटी सावित्री, थारे योग्य पति तू ही थारे ढूंढ, थने मैं छूट दूं। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयां ने, एक बार फिर से धन्यवाद दे दूं आप दानदाताओं को। एक मैं मिशन मानवता नागौर टीम का सदस्य जिम्मेदार होने के नाते आप सभी भाइयों को बहुत बहुत साधुवाद देता हूं, आपने बहुत मदद की। तो बा सती देखो वन रे मांयने जावे, वन रे मांयने जावतां ही बीरी नजर एक सत्यवान पर पड़े, मन में विचार करियो, ओ लड़को इतो फूटरो कुण है? सावित्री जार बीने पूछे, भाई किसा राजा रा कहीजो लाडला, कांई तुम्हारो नांव? किण कारण बन बन में भिटको, साची देवो बताई। वो कहने लागो, धूमसेन रा कंवर लाडला, सत्यवान मारो नाम रे। धूमसेन रा कंवर लाडला, सत्यवान मारो नाम। मात पिता री सेवा करां रे, फिरां बन बन रे, देखो माए आई मारी है वारिता। सत्यवान सावित्री ने कहने लागो, नाम मारो सत्यवान, पिता रो नाम धूमसेन राजा। पण आज राजा कोनी, आज मैं रंक हां। भगवान फोड़ो पटक दियो। कई दिना पहली मारा पिताजी भी राजा हा, लेकिन भगवान की कृपा, ई होणहार बलवान, कर्म गति लारी, लिख दिया विधाता ने लेख, टले नहीं टाली। मारा पिताजी आंधा होगा जणा आंधा रो नतीजो कांई हुवे थाने ध्यान ही है। लोग फायदो उठार राजपाट खोस लियो, राजपाट खोस लियो, मारण वास्ते तक्या जणा हूँ मारा पिता और माता ने जंगल के मांयने ला, ई जंगल रे मांयने मैं कुटिया रे मांयने रहूं और मैं मारा माता पिता री सेवा करूं। सावित्री देख र बोल्यो, कठे आपरा पिताजी? सावित्री जार देखे तो सजना, माता पिता चौकी रे कुटिया रे मांयने बैठा है। सत्यवान जार माता पिता ने कहने लागो, एक लड़की आई है। कियो बेटा, अच्छी बात है, आए गए ने आदर देणा मनुष्य जन्म रो फर्ज हुया करे। बेटी थारो नाम? सावित्री कियो, नाम मारो सावित्री, अश्वपति राजा री लड़की हूँ। कियो है? तो बेटा आज मारी कुटिया में आणे रो कांई मतलब है? सावित्री आंधा राजा धूमसेन बाने कहने लागी, हे सुसरा जी, मैं थाने आज सुसरा मान लिया, मैं आपरे बेटे सत्यवान रे साथे शादी करनी चाहूँ, आपने मंजूर है, आपरी आज्ञा हुवे तो मैं सत्यवान रे साथे शादी कर सकूं। धूमसेन मन में विचार करियो, हे बेटा, बात थारी बड़ी तकड़ी है, मैं थाने नटूं ही कोनी। क्यों? अश्वपति राजा बहुत धर्मात्मा राजा, बहुत दयालु राजा, बीरी लड़की थे हो, पण आजकल माकन कीं रियो कोनी, मारो राजपाट हगळो छूट गयो। मैं तो जंगल के मांयने कुटिया में रेवां बेटी, पण तू माऊं शादी करी तो अठे करी कांई? हे बेटा, राजपाट रे मांयने चौकीतरे तू रियोड़ी, म्हारे बेटा ऊं शादी करी, म्हारो बेटो तो वन रे मांयने लकड़ी काट लावे, चौकीतरे काम करे, जणा म्हारो पेट भरीजे। बेटा तू म्हां कने आर करी कांई? भाई साहब बीच में कॉल मत करो यार, कौन है भाई साहब जो भी है, प्लीज हाथ जोड़ी को काम है, कॉल मत करो, अच्छी सत्संग चल रही है। कांई बताऊं भाई साहब, बहुत ये परेशान करते हैं कॉलिंग वाले। हाथ जोड़ आपसे निवेदन है भाई साहब, जो भी है कोई प्रेम प्रेम नाम करके कौन है भाई साहब, आप कॉल क्यों कर रहे हो जानबूझ के? बहुत अच्छी सत्संग चलती है, कुछ असामाजिक तत्व होते हैं जो बीच के अंदर जानबूझ के कॉल करते हैं। बड़े शर्म की बात है, ये कॉल करते ही नहीं, लेकिन क्या करें, हमारे भी कुछ दिक्कत आ जाती है, नेटवर्क प्रॉब्लम आ गई, इसीलिए दूसरी सिम को चालू करना पड़ा। एक बार पुणे में जो भी हाथ जोड़ रहे हैं, निवेदन करता हूं, कोई भाई कॉल ना करे। तो देखो, सावित्री बी टेम रे मांयने भाई साहब, मैं नंबर ग्रुप के अंदर डाल दूंगा, जो भी है आप। तीन बार मैंने नंबर काट दिए, तीन बार में वापस कॉल कर रहे हो भाई, शर्म की बात है। प्रेम कौन है, मैं नंबर ग्रुप के अंदर डालूंगा, फिर आपको परेशानी झेलनी पड़ेगी। कैसे कैसे हो भाई साहब, कितने सज्जन लोग सुन रहे हैं आज, 6-7 हजार लोग सुन रहे हो लाइव। एक घर के अंदर 10 सदस्य सुनते हैं, 1300 सुन रहे हो तो कितने हो गए भाई साहब? बीच में कॉल करते हो, शर्म नहीं आती? जो भी भाई है, सभी भाइयों को बहुत बहुत धन्यवाद। तो अठीने भाई साहब, मेरे को लग रहा है भाई साहब, ये इस बार कॉल आ रहा है तो भाई साहब मैं आपको नंबर नोट करके दे रहा हूं, आप ज्यादा से ज्यादा उसकी खबर लेना। मैं नंबर नोट करके आपको दे रहा हूं। प्रभु जी मोरे राम, राम राम, राम राम, राम राम। संत बड़ो सुंदर लिख दियो, आ राम नाम री औषधि नर खरी नीत सूं खाई, अंग रोग व्यापे नहीं, महा रोग मिट जाई। राम नाम की औषधि इन फाड़िया खर्चा नहीं खूटे, इन रात का अंधेरे में चोरी नहीं लूटे। इस बार पेन ले लिया, जो भी कॉल करेगा नंबर नोट करके वापस दूंगा अभी ऑनलाइन में। तो भाई साहब, अठीने राजा धूमसेन सावित्री ने कहने लागो, बेटा, गरीब अवस्था रे मांयने मैं बेटा हां, तू बेटा आर म्हां कने कांई करी? ए वास्ते म्हारो आ ई कहणो है बेटा, के ओ छोड़ दे हठ करणो, तू कोई बड़े राजकुमार ऊं शादी कर ले। कियो नहीं, मैंने पति आप गरीबी की कोई बात नहीं है, गरीब में रहना पसंद करूंगी, लेकिन आप हां होनी जरूरी है। धूमसेतु राजा कहने लागो, बेटा, थारे ओ मन है तो मैं थाने नटूं नहीं। सत्यवान ने पूछ लो, सत्यवान ने भी हां कर दी। और अठीने देखो, सावित्री जार मेल रे मांयने आपरा पिताजी ने कियो, पिताजी, चोखो ठिकाणो मैं देख लियो हूं। कियो है? कियो हां। चोखो ठिकाणो मैं तकड़ो देख लियो हूं। कियो किसो? कियो राजा धूमसेन। कियो किसा धूमसेन? नाम लड़के रो सत्यवान है। कियो कठे, किसे गढ़ रा राजा है? कठे का राजा है? कियो पहले तो राजा हा सालव देश का, लेकिन पिताजी अबार तो वन का राजा है। कियो है? हां पिताजी, म्हारी आंख्यां जाणे रे कारण लोग ठोक पिंड राज ऊं काढ़ दिया है। म्हारे एक लड़को सत्यवान बड़ो सुंदर है, मैं बीरे साथे शादी करूं। कियो बेटा, आछो ठिकाणो देखियो, मैं थने ई वास्ते भेजी। के वाह पिताजी, मने ठा कोनी। शादी करूं जणा मैं सत्यवान सागे करूं। अश्वपति राजा कहने लागो, बेटी सावित्री, थारो मन है तो मैं थारो ही मन राखूं। तो अठीने देखो, अश्वपति राजा के देखो नारद जी घर रे मांयने आवे। नारद जी वीणो राखता कने रटना एक ही लगाता कांई, ओ भज मन नारायण नारायण नारायण, सिर मन नारायण नारायण नारायण, भज मन नारायण नारायण नारायण। विचार कर लो। तो नारद जी आवे रे अश्वपति राजा ने कांई केवे, कांई बातां बणे देखो। एक समय देखो नारद आया, मदर देश रे माई। अश्वपति देखो करे रे वारिता, वार्ता ही पहली भारी ओ राजा जी। राजा जी देखो केवण लागा लागा, सुणो रे नारद जी बात। सत्यवान सागे ब्याव करूं बेटी, ऐसी बेटी ने विचारियो नारद जी, वार्ता ही चाली देखो भारी। नारद जी अब केवण लागा, सुणो रे राजा जी मेरी। सत्यवान की उम्र नहीं है, 1 साल की माई ओ, सुणो रे राजा, सुणो रे बात ने हमारी। नारद जी देखो मद्र देश रे मांयने राजा अश्वपति कने आवे, हे राजा, बहुत अच्छो यज्ञ करायो। अश्वपति कहने लागा, नारद जी, बहुत अच्छो यज्ञ करायो तो नतीजो ही अच्छो ही आयो। कियो कीकर? म्हारे घरे मांयने एक लड़की रो जन्म हुयो। नारद जी कियो, बड़ी फूटरी बात है, लड़की कठे? कियो लड़की तो मांयने, दिखाओ दका। राजा साहब सावित्री ने बुलाई, सावित्री कने आई, नारद जी रे पगां लागी, नारद जी प्रणाम करूं। नारद जी कियो खुश रहो, मौज करो। पण राजा साहब, नारद जी कहने लागा, लड़की कासा मोट्यार है, ठिकाणो भी जी? कियो ठिकाणो तो काले ही देखियो। कियो किण देखियो? हे नारद जी, ठिकाणे रे वास्ते मैं म्हारी पुत्री सावित्री ने मैं कियो और आ सावित्री ठिकाणो देखियो। धूमसेनों के राजा नाम है सत्यवान। नारद जी टीपणो देख अंतर्दृष्टि, नारद जी ध्यान लगा राजा साहब ने कहने लागा, ठिकाणो कांई देखियो, ओ ठिकाणो ज्यादा चलेलो कोनी, म्हारी बात मानो जणा। अश्वपति राजा कहने लागा, क्यों? नारद जी अंतर्दृष्टि ध्यान लगा विचार कर कहने लागा, राजा, हाची बात बताऊं के हाच केता डरनो नहीं। संत लिख दियो, साच केता डरिए नाई, उजड़ खेता खड़िए नाई। दगो किसी से करिए नाई, राम भजन तां शंकिए नाई। हाची बात नारद जी कियो राजा साहब आ है, सत्यवान देखियो, पण बी सत्यवान की उम्र ही कोनी। वो तो 1 साल और जी, 1 साल के बाद में खत्म हो जाई, तो भरी जवानी रे महीने बे थांकी बेटी ने विधवा करनी तो। नारद जी के हामी राजा साहब हाथ जोड़ लिया, नारद जी, ए लीला तो थे जाणो, म्हाने काई ठा ई री 1 साल की उम्र है, म्हारी बेटी ने भेजी, बेटी पसंद कर लियो, जणा मने तो हेंकारो भरणो पड़ियो। म्हारी मानो ना, ठिकाणो दूजो देख लो आज ही। बी सत्यवान की उम्र 1 साल और, 1 साल ब्याव कर ले आज, 1 साल ने वो खत्म हो जाओ, भरी जवानी रे महीने थारी बेटी विधवा हो जाई। राजा साहब कियो, नारद जी बात तो सही है, सावित्री ने पाछी बुलाओ। सावित्री ने पाछी बुला नारद जी कियो, बेटा, वर तू ठीक ही देखियो, सत्यवान रे महीने कोई कमी नहीं है, लेकिन मैं अंतर्दृष्टि ध्यान लगायो हूं, बी सत्यवान की 1 साल उम्र है बेटा, तू बीरे साथ ब्याव कर, 1 साल रही जित्ते तो वो खत्म हो जाए, तू बीरे लार जार करी काई? सावित्री कह दियो, हे नारद जी, मैं मन से पति मान लिया हूं। जो पतिव्रता नारी होती है वो मन से एक पति मान लेती है। तो राजा साहब, हे नारद जी, मैं तो शादी करूं तो सत्यवान ने साथ ही करूं, चाहे 1 साल जीवो, चाहे 2 साल, चाहे 6 महीना, लेकिन मैं मन से पति मान लिया हूं, सती होणो मंजूर है पीछे, लेकिन अब दूसरो ठिकाणे री बातां करजियो मती पिताजी, थाने पहले हूं कह दूं, आपां कोनी परणीजांला। राजा साहब ने हुई टेंशन। अठीने तो नारद जी कह दियो, राजा साहब 1 साल जीवतो सत्यवान और रही। राजा साहब मन में विचार करियो, माया काया री तो काई, माया री तो कमी होती तो मेड़ देता, आपां कन धन घणो ही पड़ियो दे देता, कुटिया री ठोड़ मेल बणाई देता, पण ओ उम्र रो फैसलो आपों आज मिटे न कोई काल। आ बेटी ने जार हमजावणे लागा, बेटी कीकर ही कर मांग ले ठिकाणो कोई चोखो करां। सावित्री कहणे लागी, पिताजी, मैं ब्याव करूं तो सत्यवान साथ ही करूं, चाहे 1 साल ने वो खत्म होवे तो होवे, मैं लारे सती होणो मंजूर है, पण मैं ठिकाणो सत्यवान सागे ही करूंला। राजा साहब के टेंशन हुई, नारद जी ने आर कियो, नारद जी बेटी तो माने ही कोनी। नारद जी कियो, भाई कहणे रो म्हारो फर्ज है, अब थे जाणो थारी बेटी जाणे, आपां तो थे पूछो जणा ही जकी बात मैं बताई दी, अब थे जाणो थारी बेटी जाणे। अब भगवान की देखो कृपा, नारद जी तो बठूं जाता रेवे हैं, और देखो लारे काई बातां बणे। बेटी माने नहीं तो अश्वपति राजा धूमसेन के लड़के सत्यवान रे साथे ब्याव की तैयारी करे, ब्याव हुए, देखो काई बातां बणे। एक बात और बता दूं भाई साहब, जो हमारे मिशन मानवता के सदस्य जो भी लाइव देख रहे हैं, खाता नंबर उपलब्ध करवाते जाइए। कुछ भाइयों के कमेंट आ रहे हैं, बोले 1100 रुपया मेरी तरफ से, तो आप बीच में खाता संख्या देते रहें। तो देखो अठीने काई केवे रे, काई बातां बणे हैं। राजा करियो रे करियो, सावतरी रो रे ब्याव भाई, सावतरी रो रे ब्याव। सावतरी परणाई सत्यवान। को सावित्री रो ब्याव सत्यवान के साथ राजा साहब कर लेवे है। नारद जी अठीनो केर गया, बेटा ब्याव करे जको तो चोखो। आज की तारीख बताऊं, बी तारीख आले दिन थारे पतिदेव री मृत्यु हो जावेला। सावित्री रे बड़ी चिंता भी ही। सावित्री रे चोखी तरह सत्यवान सावित्री रो ब्याव हो जावे। राजा साहब चोखी तरह फेरा खुवाई आपरी बेटी ने विदा करे सावित्री ने, हे बेटी, आज जावे है खुशी खुशी। मने आज खुशी हुई के मारी बेटी ससुराल जावे। पण दुख ई बात रो है के नारद जी केर गया के 1 साल रे माथे थारा पति खत्म हो जाई। हगळो मोटो दुख तो मारे ई बात रो है के मारी बेटी विधवा हो जाई। हे बेटी, कई सालों बाद जोवता जोवता थारो बेटा जन्म हुयो और तू ही बड़ो फैसलो खराब ले लियो। तो मारो आ ई कहणो है बेटा, अब फैसलो ले लियो तो ले लियो, तू मारी बेटी है, मने मानणो पड़ियो। पण बेटी, मामला 1 साल वास्ते कड़ा उल्टा हुएला। राजा साहब रे आंख्यां रे मांयने पाणी आईगो। बाप बेटी ने विदा करे तो आंखों के अंदर आंसू आता है, आता है, वाजिब बात है। पाल पोस वो बड़ी करता है, हैं? वो आज अपने जीव के टुकड़े को आज के दिन दूर जा रहा है तो आंसू आना वाजिब है। और हाथ जोड़ मारी माता बहना जो भी सुन रही है, ध्यान जरूर रखना, अपने माता पिता का दिल मत दुखाना कभी। आपणे मनुष्य शरीर और मान के रूपी इस संसार के मांयने माता पिता लावण आला, आ नहीं होचला के पिताजी थांकन काई है, ब्याव तो मत करा। अपनी पिताजी हूँ राय जरूर लेनी चाहिए। सावित्री ब्याव करियो तो राजा साहब अश्वपति के कहने पर करियो। बीरो नियम हो के एक पति मान लियो तो मैं चाहे दूसरो पति नहीं मानूं। तो सावित्री भी देखो बिन एक ने ही पति मानियो है। तो भगवान की कृपा, सावित्री आपरे ससुराल जावे, चोखी तरह वन रे मांयने रेवे। एक दिन देखो, नारद जी जको टेम बतायो, बा तारीख आवे, सावित्री ने ध्यान पड़गो के आज मारे पति रे माथे संकट है। नारद जी बतायो के 1 साल रे बाद रे मांयने मारा पति खत्म हो जाई, तो आज बा तारीख आएगी, आज रे दिन मारा पति देव खत्म हो सके है। सत्यवान रोज रोज लकड़ी ले जाऊं ने लाउन वास्ते वन रे मांयने जावता। तो एक दिन सावित्री आपरा पति सत्यवान ने कहने लागी, हे पति देव, आज ताई मैं थांके ने कीं कियो कोनी, पण आज एक मारी इच्छा है, मैं थाने कहूं। सत्यवान कहने लागा, कोई बात नहीं, आप बताओ काई इच्छा है। हे पतिदेव, आज मैं आपरे साथ में हालणी चाहूं। सावित्री बड़ी उदास ही। सावित्री ने ध्यान हो के आज आपरा पतिदेव 100 टका ही जाणा है। पण एकला ने पतिदेव ने नहीं छोड़ां, आंधा माँ बाप है। सावित्री आपरा पति सत्यवान ने कहने लागी, हे पतिदेव, आज मैं थारे हाथ लकड़ी लाऊं, मैं ही चालूं। कियो नहीं। हे सावित्री, आज थे साथे चालो तो माता पिता री सेवा कुण करी? कियो पतिदेव, आज मैं थारे साथे चालूं, आज मारी बात थाने माननी पड़ी। सत्यवान कहने लागो, पहले पिताजी और माताजी ने पूछां। सत्यवान जार आपरा माता पिता ने पूछे, हे पिताजी, हे माताजी, आज धर्मपत्नी कहने लागी है कि थारे साथे चालो। धूमसेन कहने लागा, हे बेटा, आ कोई पूछने री बात है? बहू रो मन है तो भले ही चालो, आपरे काई दिक्कत है, म्हे चोखी तरह बैठा, भगवान का भजन करां, काई दिक्कत है? कोई बात नहीं, थे जाओ दोनों ही, पाछा टाइम हूं आ जाइजो। अब देखो, सत्यवान और सावित्री वन रे मांयने लकड़ी लाउने जावे, आगे काई बातां बणे। बहुत बहुत धन्यवाद सभी दाता। ए सती। रे गले आवे नैणा नीर, सती रे उदास बाई होई। ए भाई लीजो रे लीजो, सांवरिये रो भाई नाम, कोई सांवरिये रो रे नाम, ओ जी रे म्हारे थोड़ो जीवनो। हरे रामा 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 रामा। देखो, सती जावे जावे वन रे मायने जाय, सती रे आंख्या में आंसू आविया। सती रे आंख्या में आंसू आया, आज म्हारा पतिदेव म्हारे साथे बेवे, लेकिन नारद जी कहियो के आज खत्म हो जाए, आज म्हारा पति मने छोड़ जा सके है। पण कोई बात नहीं, मैं पतिव्रता स्त्री, माता पिता आंधा है, इतो काई खराब काम करियो जो माता पिता आंधा होगा। और इतो काम मैं कोई खराब करियो कोनी। मैं चोखी तरे पति री सेवा करूं, सास ससुर की सेवा करूं। यमराज पतिदेव ने ले जाए जण टेम लागी। सावित्री मन में संकल्प ले लियो। पण सजना, मन में मायने बड़ी उदासी। अब देखो वन रे मायने गया चोखी तरे। सत्यवान ज्यों ही एक पेड़ रे माथे चढ़ियो लकड़ी काटण वास्ते। ऊंचो चढ़ियो, सती हामी हामी झांके। सत्यवान को जीव दोरो होण ढूक्यो है। पेड़ माथे चढ़ियोड़ा सत्यवान रो जीव दोरो होण ढूक्यो। अब सजना कुहाड़ी नीची पड़ी है। सावित्री हेलो पाड़्यो, काई पतिदेव, काई हुयो, क्यों हूने काई है, थोड़ो थोड़ो जीव दोरो हुए, क्यों फटाफट नीचे आ जाओ। पतिदेव फटाफट नीचे आ जाओ। सावित्री ने ध्यान पड़ गो के अब आपारो पति रो अंत समय नजदीक आई गो। सावित्री ने ध्यान पड़ गो के नारद जी की भी जकी बात आज बीती। सावित्री हेलो पाड़ियो, पतिदेव फटाफट नीचे आ जाओ। अब देखो सत्यवान रो जीव दोरो हुवे, उल्टी हुवे, होता होता ई पेड़ रे माथू हळो नीचो आने लाग्यो है। धीरे धीरे पेड़ हूँ नीचे आयो, आते ही सजना बेहोश हुर सत्यवान पड़ गो। सत्यवान बेहोश हुर पड़ियो। सावित्री रे आंख्या में पाणी आई गो, हाथों हाथ आपरे पति ने खोळे रे मायने ले लियो। सत्यवान बेहोश हो गया। पड़िया धरती पर आए। हे भगवंत म्हारा भूंडी करी, सुहाग लीनो म्हारो कोष, म्हारो सुहाग लीनो सब कोष। सत्यवान नीचू धरती पर आई गिरिया। सती लिया खोळे रे माई। हे भगवंत म्हारा भूंडी करी, म्हारो सुहाग लीनो थे खोस। इयां करता करता सजना सत्यवान को हंसलो तो अमरापुर चल्यो गयो। जीव सत्यवान रो निकल्यो और सती ने ध्यान पड़ गो, आपरा पतिदेव तो खत्म हो गया। सती रे नैणा मूं ढळके नीर, वन में रोवे एकली। संवरा कर दिया गजब इन्याव, पति रे देव ने खोस लियो। संवरा बूढ़ा ईरा मायर बापी, अरे कर दिया घणा रे इन्याव जी। संवरा कर दियो घणोड़ो इन्याव, पति देव छोड़ने गी पीरा। सती रे आंख्या रे मांयनो पाणी पड़े, म्हारा पति देव आज खत्म हो गया। हे सांवरा, कर दियो, कर दियो घणो इन्याव। आज म्हारा पति ने खोस लियो। 1 साल पहली मैं खुशी रे साथ ब्याव कर आई, सांवरा कर दियो, कर दियो घणो अन्याव। म्हारो तो औरो ही कीं कोनी, मैं तो सती हो जाऊं। हे सांवरा, 1 मिनट के लिए बा बात होच। म्हारा हास ससुर दोनों ही अंधा है। म्हां दोयां पाणी अडीके के कणा म्हारो बेटो और म्हारी बहू आवे, कणा म्हाने रोटी पाणी झलावे। आज सत्यवान ने खोस लियो तो आज बाने कुण पाणी पाई, कुण रोटी जिमाई? आज बा अंधा माता पिता री, भगवान का बे भगत है, आपरे हाय लाग जावेली। हे सांवरा, ओ कांई गलत काम कर दियो। सती विलाप करण लागी सावित्री। सावित्री मन में प्रण ले लियो, सांवरा, ले जा, कांई ठा खोसणो तो थारे हाथ है, पण पतिदेव ने ले जावणो म्हारे हाथ है, मने पूछ ले जा, एक पतिव्रता स्त्री हूँ। और संत लिख दियो, थारा पति ने परमेश्वर करी जाणो म्हारी बेना ये, जद थाने राम जी मिल जावेला। सुसरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया कर जाणो म्हारी बेना ये, जद थाने राम जी मिल जावेला। विचार करो सजना, सती कहने लागी, चोखी तरे पति की सेवा करी हूँ, माता पिता री सेवा करी हूँ, सास ससुर की सेवा करी हूँ, भगवान ले जाओ तो मने पूछर। अठीने देखो यमराज जी आवे। यमराज जी ज्यूं ही सत्यवान ने लवण ने आवे, सावित्री की नजर पड़े यमराज जी पर, कियो थे कुण हो? कियो मैं यमराज। अठे कियांती आया हो? अठे तो पतिदेव ने ले जावण आया हां थारे, ई सत्यवान ने। सत्यवान ने क्यों ले जाओ? मैं चोखी तरे सेवा करी हूँ पति री, आज पति ने थे खत्म कर ले जाओ। यमराज जी कियो, ए म्हारे हाथ में नहीं है। प्रारब्ध पहले लिखा पीछे रचा शरीर, ई प्रारब्ध के कारणे सती दुख भोगे शरीर। आ करमां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी लाखां पर चंवर ढुळे। हरिचंद जेड़ा राजवी एक दिन हरिजन घर नीर भरे। ए म्हारे हाथ में थोड़ी है, म्हाने तो ऊपरों आदेश हुए जणा म्हे तो लवण ने आवां। कियो बा मने ठा कोनी है, मैं ले जाण दूं कोनी। यमराज कहने लागा, हे सावित्री, देखो कांई केवे, कांई बात आपने। यमराज जी सती ने कहने लागा, ए होणहार बलिवान सती ए, ए करम गति न्यारी। जय हो। याद करो वो सती अनुसया इस भारत के अंदर हुई, 6-6 महीना रा बणाई दिया। भगवान सृष्टि का कर्ता धर्ता ब्रह्मा विष्णु महेश ने 6-6 महीना रा बणाई दी। ऐसे सतियों की, ये सावित्रियों की हमारी ये भारत की भूमि है। बा सती अनुसया इंग्लैंड अफ्रीका में कोनी हुई, बा भी आपरे ई भारत जेड़े पवित्र देश रे माथे, ई भारत रे मायने, उत्तर प्रदेश रे मायने, चित्रकूट रे मायने, कदरम ऋषि की लड़की माता देवहूति, अत्रे जी की धर्मपत्नी, कपिल मुनि की बहन, जो कपिल मुनि भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिले के अंदर कोलायत शेर की, और भगवान की कृपा हूँ कोलायत पुजाई दियो। पर कपिल मुनि की बहन, सतियों में सती अनुसया, दिन पति उपदेश को, 6-6 महीना रा बालक कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। यमराज जी सती ने कहण लागा, आ कर्मा की रेखा टाळ्योड़ी नाई टले हे सती। होणहार बलवान कर्म जती न्यारी, लिख दिया विधाता ने लेख टले नहीं टाली। हे सती, ए म्हारे हाथ में को है नी अब। सती कियो, थारे हाथ में नहीं है ना, जणा थे इयां करो, मने हाथ ले लियो। यमराज जी कियो, नहीं, आ भी एक विधि के खिलाफ है। कियो कीकर? कियो थारो हाल जीवणो खासा बाकी है, थाने म्हे साथ ले जावा नहीं सकां। सती कियो, ले जाओ नहीं जणा हूँ तो हाथ ही हाल लूं, मत ही धिंगाणे। यमराज जी रवाना हुया सत्यवान को सूक्ष्म जीव ने ले। सावित्री लारे लारे बहीर होगी। यमराज जी कियो, बाई तू केन हाले? कि हूँ हाथ ही हाल लूं, पछे पति ने ले जाऊं जणा हूँ अठे काई करूं? अरे बेटी रुक जा, ये रुक जा बेटी, रुक जा, काई पतिदेव ने छोड़ो, इने जीवतो करो म्हारा पतिदेव ने। म्हारा पतिदेव ने जीवतो करो तो मैं अठे ही रहूं, नहीं तो मैं भी हाथ हालूं। यमराज मन में विचार करियो, करां तो करां काई? आ आपदा गळे हाची आई। लोग तो जावां जणा डरे आपां, और आज जो हाथ हालण बहीर हुई है, पण आ भी एक विधि के खिलाफ है। टाइम हुया बिना तो हर कोई ने ले जाणो हाथ में कोनी। पण अब करां तो करां काई? यमराज हाथ जोड़ कहने लागा, बेटी मांग ले तू। आज तू म्हां कनूं जको वर मांगी बो मैं थने देने तैयार हूँ। खाली थारे सत्यवान पति ने छोड़, किसी चीज तू मांग ले, मैं थने दे देऊँ। सती कियो, महाराज, यमराज जी, सोच लो, पतिदेव ने जिंदो करो। कियो आ है, पतिदेव ने छोड़ सती तू की मांग ले, मैं थने दे देऊँ हाथों हाथ। तो देखो सती काई मांगे, ध्यान लगा सुणियो। प्रभु दीजो ही दीजो सास ससुर ने। प्रभु मने दीजो ही दीजो, एड़ो रो कोई वारी, प्रभु एड़ो रे कोई वारी। सास ससुर ने आज्ञा देवीजो। मने दीजो ही दीजो, सत्यवान सोई पूत, कोई सत्यवान सोई पूत, हिंडोरे हिंडाऊं मैं पाली ने। मने दीजो ही दीजो, सत्यवान सोई पूती कोई। हिंडोरे हिंडाऊं देखो पाली रे। ए सावित्री बाई करियो रे जग में अमर नाम, कोई करियो जग में अमर नाम, सत्यवान ने जीवाई। रामा रे रामा, रामा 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 राम। बोलो सती सावित्री की जय हो। सावित्री कहने लागी, प्रभु दीजो दीजो म्हाने एड़ो वर, म्हारा हास असुर ने आंख्यां देवज्यो। मैं तो आ ई चाहूं, पहलो वर तो थां कनूं मांगूं, म्हारे हास ससुर आंधा है, म्हारे सासू और ससुर ने आंख्यां देवो। यमराज जी कियो तथास्तु। इतो कहता टेम लागी रे सज्जना, सास ससुर के आंख्यां आई, हैं? दृष्टि यूं दिखण लागी। सत्यवान मन में विचार करियो, सावित्री, वो तो काम ठीक होगो। यमराज जी कहने लागा, हे बेटी, थारे पति देव ने छोड़ कीं मांग ले तू। आंख्यां तो मैं थारा सास ससुर ने दे दी, अब जार भली चेक ले, दोनों ने दिखे, चोखी तरह बैठा है। सती कियो, बड़ी फूटरी बात है। और सती मांग। सती कियो, महाराज, यमराज जी, दीजो दीजो म्हाने सत्यवान सूं एक पूत, मैं हिंडऊं मैं पालने। महाराज, सत्यवान एक मने पुत्र दो, मैं पालने हिंडाऊं, म्हारे चोखी तरह रमाऊं, जिंदगी पेड़ो पार कर ल्यूं। अब यमराज ने आ ठा कोनी, दे दर मांयने कियो तथास्तु। कियो ले बेटा हो जाई। यमराज जी इयां कहर सत्यवान ने लेर बीर हुया। सती कियो, यमराज जी भोळा करड़ा, अब ही जाओ पतिदेव ने लेर। कियो थने वर दे दिया, पछे और कांई करणो, अब मैं जाऊं इने लेर। कियो अब लेर आओ, जणा पूत कठूं आई? पतिदेव ने तो थे ले जा रिया हो, थे वरदान दियो मने के मने चोईजे सत्यवान सूं पूत, तो सत्यवान ने तो थे लेर जा रिया हो, म्हारे पूत हुई कठूं? हैं? यमराज जी विचार करो, यमराज जी माथो खाज करी, कियो सती तो निकळ गी चातरक। आपां ने वचनां रे मांयने बांध लिया, आपां भूल रे मांयने अब वर भी दे दियो, वर भी पूरो होणो जरूरी है। अब करां तो करां कांई? सावित्री कियो, माथो कांई खुजरो यमराज जी, विचार कर लो, या तो वचन जावे, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई महाराज। थे यमराज हो मोटा, थांकी कादा इज्जत है। आज थे वचन निभाओ नहीं जणा थारे में कांई बीती। यमराज जी की बात तो सही है, सही है, जणा म्हारा पतिदेव ने जीवता कर दो। जीवतो करिया बिना म्हारे तो पूत हुवे कोनी, पूत हुया बिना थांको वचन सही हुवे कोनी। देखो सती कितनी स्कीमबाज, केड़ो दिमाग लगायो, हाँ? यमराज जी कनूं पूत मांग लियो कि मने सत्यवान सूं पूत चाहिए। सती ने ठा हो के पूत मांगते ही आपां ने पूत दे दे ना, तो सत्यवान बिना तो आपां के पुत्र हुवे कोनी, अर पुत्र हुया बिना आपां रे यमराज जी रो है जको वचन निभे कोनी। यमराज जी टेंशन में जार भगवान ने कियो, प्रभु काम उल्टा हो गया। उल्टा कांई हुयो? धर्मराज जी जार कहने लागा, प्रभु सत्यवान ने लावणे गियो, अरे लायो तो कोनी, लावां कांई महाराज वचनां में पकड़ीज गया। कांई पकड़ीज्या? पकड़ीज्या कांई महाराज? सावित्री धारी कोनी, बा एक पतिव्रता स्त्री है। मैं सत्यवान ने लेर आवे हो, लारे ही बीर होगी, कियो मैं हाथे चालूं। मैं घणी हमजाई पण मानी कोनी। मैं बीने कियो वचन मांग ले, तू सत्यवान ने छोड़ कीं मांग ले। बा म्हां कनूं एक वचन मांग्यो के सास ससुरां ने आंख्यां दो, तो मैं आंख्यां भी दे दी। दूसरी बात बा मने कियो एक प्रभु पुत्र होणो चाहिए सत्यवान म्हारे। मैं दे दर मांयने तथास्तु कह दी, वो पुत्र आळो वचन भी दे दियो। मने महाराज, अब सत्यवान ने आपां अठे लियावां तो बीरे पूत हुवे कोनी, पुत्र हुया बिना आपां रो वचन निभे कोनी। अब करां तो करां कांई? भगवान कियो कोई बात नहीं, दे दियो, एड़ी पतिव्रता स्त्री है तो भगवान की कृपा हूं जाओ जीवनदान। तो देखो, देखो, सती रे पाछो सत्यवान ने जीवित करे, यमराज रे कांई बातां करे। ए धीने धीने सती देखो। बेड़ो भाई पारी। धीने धीने सावित्री सती ने रे। ए लियो रे पति ने जीवाई, बीरा ओ धीने धीने सती कोई नारी ने। ए सती री कथा सुणे सामणी। सुणे ध्यान लगाई बीरा मारा, सती री कथा सुणे सामणी। ए सुणे ध्यान लगाई भाई रे, कोटि रे पाप कटे जावेसी। ए हो जाई बेड़ो ई पारी बीरा ओ, कथा रे सुणे कोई सामणे। बहुत बहुत अच्छे कमेंट आपके, दिल खुश हो जाता है। आशा, आज ये सती सावित्री की कथा आपके बीच में भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। बीच में कॉल मत करो यार भाई साहब, जो भी हो। बोलो सती सावित्री की जय हो। सावित्री, यमराज जी आर आपरे वचन रो पालन करियो। आर सावित्री ने कियो, सावित्री धन्यवाद है थारी भक्ति ने, धन्यवाद है थारा माता पिता ने जको थारे जेड़ी पुत्री ने जन्म दियो बेटा। मैं मारे वचना रो पालन जरूर करूंला। तथास्तु। इतने जमराज जी कियो, बेटो सजना, धूमसेन को लड़को यानी कि सत्यवान, सावित्री रो पति सत्यवान खड़ो होगो। खड़ो होर कहने लागो, काई करूं, नींद कली आई आज मने। सावित्री कियो, नींद तो चोखी आयोड़ी है, वो तो ठीक है, टेम माते ही वर मांग लियो, नहीं तो नींद आवड़ी ही चोखी उठता ही कोनी है बाहर। हुयो काई, होना काई। यमराज जी कहने लागा, हे सत्यवान, धन्यवाद थारा माता पिता ने, तो इतनी भक्ति करी, थारा पिता ने धन्यवाद। भाई साहब, 2 मिनट की कथा और है, आप क्यों कॉल कर रहे हो? क्या मिलता है आपको कॉल करने से पहले, तो ये बता दो आप मेरे को। शर्म की बात है यार, बार बार कॉल करते हो। मैं अभी नंबर डालूंगा आपका, फिर आप परेशान होगे, मेरे को बोलोगे कि आप कॉल करवा रहे हो। शर्म की बात है यार, आप नंबर सेव कर लो, मेरा कोई मना नहीं है, कॉल क्यों कर रहे हो? ये एक बहुत बड़ी गलती है आपकी। कितने आज हजारों लोग सुन रहे हैं, एक नहीं सुन रहे, ये 1400 नहीं है, 1500 नहीं है, ये कम से कम 10-15 हजार भाई सुन रहे हैं लाइव। एक परिवार के अंदर 10 जने सुनते हैं। मुझे भी बड़ा दुख होता है कि आज मेरे लिए आप मेरी कथा सुनते हो इतने, लेकिन बीच में कॉल करने वालों को शर्म नहीं आती है कि भाई कॉल क्यों करें, क्या मतलब है? पता है लाइव आ रहे हैं, बात तो कर ही नहीं सकते, फिर भी कॉल कर रहे हैं। तो इण प्रकार थोड़ा कथा अब शॉर्टकट में पूरी करना हूं, क्योंकि ये कुछ भाई लोग ऐसे ही हैं। अबे सत्यवान ने देखो सती जीवतो करा, आपरे घरे कुटिया रे मांयने गया। धूमसेन राजा और देखो सावित्री जा अर पगां लागी आपरा सासू और ससुर के। जाते ही सास ससुर कहने लागा, बेटा आज आई क्या आयगी भगवान की कृपा हूँ। सत्यवान कियो, पिताजी होच मत करो, आ थारे बहू रो ही कमाल है। कियो कांई? आज पैकड़ बोल गया, जे आज सावित्री नहीं हुवे तो आप थारो बेटो आज सरग रे मांयने। नारद जी बताई दियो पहली, कियो 1 साल रे मांयने मृत्यु हो जाई। अठीने राजा अश्वपति आवे दौड़िया दौड़िया के 1 साल होगी बेटी हूँ मिल तो आवां। आगे मिलण आवे तो चोखी तरे देखो सावित्री के सास ससुर ने चोखी तरे आंख्यां, चोखी तरे भगवान की कृपा हूँ घर बार अच्छी तरीके हूँ रह रिया है। अश्वपति राजा आते ही सावित्री ने कियो, बेटा थारे तो 1 साल के बाद में लिखेड़ो ही कोनो, ओ पतिदेव जीवतो कीकर है? पावणा तो हाल जीवतो ही फिरे। अश्वपति कहने लागा, बेटी बात बता कांई हुयो? नारद जी की बात ही मने ठा है, झूठी हो नहीं सके है। पण कारण बता कांई मामलो हुयो? सावित्री कहने लागी, पिताजी, म्हारे पतिदेव खत्म जरूर हुया, लेकिन यमराज कनूं वचन ले पाछा जीवता कराया हूँ। अश्वपति बड़ो धर्मात्मा राजा कियो, बेटी, ओ हरेक के बस को होदो कोनी। धन्यवाद थारी भक्ति ने बेटी, और धन्यवाद थारी पतिव्रता। ई कारण सत्यवान जीवतो हुयो है। तो देखो, राजा धूमसेन ने पाछो भगवान की कृपा हूँ राज मिल जावे। एक सावित्री पतिव्रता स्त्री के कारण से, जो सावित्री अपने पति सत्यवान को यमराज जी से वापस पुनः ले लिया, ऐसी हमारी सतियां हुई थी जद ना, वह सती सावित्री है। भगवान की अनंत कोटि कृपा, महापुरुषों की कृपा हूँ। आप सभी भाइयों को बहुत बहुत साधुवाद। एक बार पुनः दान दाताओं को मैं कोटि कोटि वंदन करता हूँ। कल वो सेवा की आपने, जिस भाई ने सेवा नहीं की है वो भी कर सकता है, खाता नंबर दे रखा है मैंने, वो संत लिख दियो। जे गरीब पर हित करे ते रहीम बड़लोक, कां सुदामो बापुरो ज्यांरी कृष्ण मिटाई जोग। रहीम जी लिखियो, दिल्ली रे मांयने मुस्लिम जाति में संत हुया, हिंदू धर्म अपनायो। वे लिख दियो, जे गरीब पर हित करे ते रहीम बड़लोक, कां सुदामो बापुरो ज्यांरी कृष्ण मिटाई जोग। कठे गरीब ब्राह्मण सुदामो, 56 करोड़ यदुवंशियों का राजा, द्वारकापुरी का राजा कृष्ण भगवान। लेकिन सुदामो गया जणा चरण धो, हैं, आपरे सिंहासन पर बैठाया। वो होती है सज्जना दोस्ती, हैं? साधु शब्दां परखिए, फीको पड़िया घर नार, मित्र ने जद परखिए, रण बाजे तलवार। बहुत बहुत धन्यवाद। ये सावित्री की कथा आपके बीच लगातार 1.5-2 घंटे से आप सुन रहे हो, आपको धन्यवाद। आज इतना आप किसी कलाकार को प्रेम मिल रहा है तो ये प्रेम आप मुझे दे रहे हो, बहुत बहुत साधुवाद। लेकिन कुछ भाइयों ने मिस्टेक जरूर करी कॉल करके, लेकिन बहुत बहुत धन्यवाद अर्जुन जी सिद्ध, बहादुर सिंह जी राजपुरोहित, कपिल जी जाखड़, पवन जी जांगिड़, बहुत बहुत साधुवाद। लालाराम जी लुहार साहब, लालूराम जी लुहार साहब, बहुत बहुत धन्यवाद। मदन जी पटेल साहब, जय गुरु राजेश्वर भगवान की, एक दिन कथा सुनाएंगे जरूर। नाथूराम जी प्रजापत अरटिया कलां, जय हो नाथूराम जी। शाश्वत रामदयाल जी मोट, आपको कोटि कोटि वंदन। मुनिया बालूराम जी, आपको भी कोटि कोटि वंदन। बहादुर सिंह जी, रवि भाई जी शेर करे, बिल्कुल साहब लिखा है आपने। विश्वनाराम जी सारण, कानाराम जी प्रजापत, राम जी राम, श्रवण जी डूडी, उटंबर वासियों को मेरा कोटि कोटि वंदन। उटंबर वासी सभी ग्राम वासियों को मेरा कोटि कोटि वंदन। चौधरी नवदीप भाई, भंवरलाल जी सारण, विद्या जी जय हो, बहुत बहुत धन्यवाद। शाश्वत रामदयाल जी मोट, बहुत बहुत धन्यवाद। बहुत ही सुपर बात बताई भाई साहब आपने। पुनिया बालूराम जी धन्यवाद भाई साहब। कन्हैयालाल जी जय हो, हर्षुख जी आज तो आनंद आ गए, आंखों में आंसू भी आ गए, धन्यवाद साहब। सुरेंद्र सिंह जी भाटिया लासर, श्रवण जी, भगवती जी चौधरी, भगवती चौधरी जी राम राम, बिल्कुल thank you. Ramesh ji, रामेश्वर जी, रामस्वरूप जी चौधरी, गेनाराम जी चौधरी, जय हो। प्रकाश जी सियाग, आज तो दिल छुआने वाली कथा, लटियाल साहब आनंद कर दिया, धन्यवाद। केआर मिनल, धन्यवाद साहब, केआर मन्नाल, राम राम भाई साहब। पप्पू राम जी लटियाल, जय हो लटियाल साहब। राम गोपाल जी जांगल, डांसर एसआर चौधरी, जय हो भाई डांसर, शुरू से जुड़ता है डांसर और अंत तक देखता है, बहुत बहुत धन्यवाद डांसर भाई आपको भी। राम स्वरूप चौधरी, वक्ता राम जी बेनीवाल, हेमराज जी गुजर, अशोक जी सोलंकी, हेमराज जी गुजर, बहुत बहुत धन्यवाद, रोज जुड़ते हो। अशोक जी सोलंकी, बीच में कॉल आ गया था भाई साहब, इसी वजह से किसी के कमेंट वापस छूट गए हैं। भैयाराम जी चौधरी, जोरदार कथा सुनाई, बहुत बहुत धन्यवाद। ओम प्रकाश जी जोरड़ खिमसर बायतू, महावीर सिंह जी बिक्का, पदम जी जांदू, आप हमारे भगवान हो, एक कलयुगी श्राप ठोक दो कॉल करने वालों को, उनको कॉल लगे नहीं, उनका सिम नहीं मिलेगा। भाई साहब, अपने किसी जबान से किसी का बुरा नहीं हो जाए भाई साहब, हम तो बिल्कुल बात तो सही है, कितने परेशान करते हैं। मोनू सिद्ध मंडा, बहुत बहुत आभार आपका, बहुत बहुत धन्यवाद मोनू भाई। सारस्वत आज तो आनंद आ गया, धन्यवाद। रामदयाल जी मोर साहब, नरसिंह जी पुरोहित जी, राज पुरोहित साहब, नरसिंह सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद। तनसुख जी सोनी जय हो, महेश जी बटेर अडेल, महेश जी राम राम, ओम प्रकाश जी लेगा, रामजी राम, किशोर जी थालोर, अशोक जी जाट, सोहनलाल जी जानी, जगदीश जी जाट, पूनिया बालूराम जी, जेठाराम जी लोयल, नई अपडेट दिए जेठाराम जी चौधरी बुल्डू से, जो हमारे विष्णु मानवता टीम के सदस्य है। 4,77,500 की राशि पहुंच चुकी है। बहुत बहुत धन्यवाद दानदाताओं को। ये अभी मिशन मानवता टीम की ओर से रिपोर्ट आई है, 4,77,000 की राशि आ चुकी है। ओम प्रकाश जी जोड़ा खिमसर बायतू। और फिर से एक बार जो जिस भाई ने मदद नहीं की है वो गरीब परिवार की मदद जरूर करें, हाथ जोड़ विनती आपसे। राख्याराम जी गोयल, हरसुख जी आनंद कर दिया आप, कोटि कोटि प्रणाम। रेखाराम जी गोयल धन्यवाद। मोहनलाल जी पूनिया, हीराराम जी, भोमाराम जी जाट, प्रकाश लटियाल जय श्री राम भाई, प्रकाश लटियाल जय श्री राम। भियाराम जी चौधरी 2 घंटा निकल गया, कीं ठा ई कोनी पड़ियो। भियाराम जी चौधरी ने लिखा, बहुत बहुत धन्यवाद भियाराम जी, मुझे भी पता ही नहीं चलता। परसाराम जी कोंदरी मनमोड़ा, भोमाराम जी सारण, रुपेश जी जांदू, बेनीवाल वक्ताराम जी, पुरखाराम जी खोड, मदन जी पटेल, आज तो दिल को खुश कर दिया, धन्यवाद पटेल साहब आपको। जीवराज जी गोदारा, सिंबाराम जी, 8 बजे का इंतजार करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। लिस्माराम जी चौधरी, तेज सिंह जी राजगुरु, सोहन जी चौधरी, भाई साहब आपके बारे में क्या लिखूं, शब्द ही नहीं है मेरे पास। अशोक जी जाट साहब, बहुत बहुत धन्यवाद, आपका प्रेम है। 101 रुपये मेरी धर्मपत्नी की तरफ से पप्पाराम जी सुतार, बहुत बहुत धन्यवाद पप्पाराम जी आपको। सुनाराम जी लुखा जय हो, महेश कुमार जी सारस्वत, रामचंद्र जी खेजार, और भी भाई भगत देना चाहता है गरीब परिवार के लिए, और गरीब परिवार का नंबर कल मैंने दिया था, वही नंबर है। ऑल न्यू नोकिया, राम राम जी, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। रमेश कुमावत, दिनेश जी, कल कौन सी कथा, जल्दी बताएंगे भाई साहब। बालाराम जी जाखड़, परसों शिवाजी की हिंदुत्व है, जो हिंदू साम्राज्य की स्थापना की शिवाजी, छत्रपति शिवाजी, उनकी कथा लेकर आ रहा हूँ, ज्यादा से ज्यादा शेयर करना है। भियाराम जी, साबरमल बामोर, रक्त मानव सेवा समिति की ओर से भियाराम जी, कोटि कोटि वंदना आपको। बनवारी लाल जी खावा खिरदर से देख रहे हैं, धन्यवाद बनवारी लाल जी। बेनीवाल वक्ताराम जी, सरवण जी डूडी, बहुत बहुत धन्यवाद। रुपेश जी जांदू, जांदू परिवार कालडी से कोटि कोटि वंदन, आपका आभार व्यक्त करता हूँ, धन्यवाद। रूपाराम जी चौधरी, नैनाराम जी सारण, सागर जी, राम राम हरसुख जी, 5 लाख का टारगेट कुछ ही कम पड़ रहे हैं, जल्दी पूरा हो जाएगा, बिल्कुल हो जाएगा। सभी भाइयों का सहयोग। ओम प्रकाश जी जोड़े खिमसर बायतू, महेंद्र जी चौहान, चोखाराम, चुनाराम जी लुखा, राधा कृष्ण जी चौधरी, कथा में आनंद आ गया, धन्यवाद साहब। पप्पाराम जी आज तो गदगद हो गया हरसुख जी, पप्पाराम जी बहुत बहुत धन्यवाद। जेठू जी मनमोरा जाट कोनरी जय हो जेठू जी, जीतू जी, जीतू जी आपको कोटि कोटि वंदन। गोविंद कुमार जी आनंद आ गया आज, धन्यवाद गोविंद जी। माधाराम जी पटेल, कृष्णा जी चौधरी आपके भजन का नशा हो गया, धन्यवाद जी, आपका प्रेम है ये। वक्ताराम जी, गजेंद्र जी बेनीवाल, बहादुर सिंह जी राजपुरोहित, 300 रुपये करवासपुरा परिवार डेगाना की तरफ से, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद दानदाताओं को। राम प्रकाश जी गहलोत, राजा हरिश्चंद्र की कथा जल्दी सुनाएंगे। जोगाराम जी, जो भी भाई पैसे बोले नहीं तो पैसे जरूर भेजें, जरूर, बिल्कुल। अनूप सिंह जी राजगुरु, बहुत बहुत धन्यवाद अनूप सिंह जी राजपुरोहित साहब, बहुत बहुत कोटि कोटि वंदन आपको। ईश्वर सिंह जी, तनसुख जी, 101 रुपये तनसुख जी जाखड़ की तरफ से, धन्यवाद। भागीरथ जी प्रजापत, बहादुर सिंह जी राजपुरोहित साहब, जय हो। महेंद्र जी चौहान, अन्नाराम जी चौधरी, कंचन जी शर्मा, कोटि कोटि वंदन भाभी जी आपको। महावीर प्रसाद जी, राम राम महावीर जी। जेठाराम जी सुतार, धन्यवाद। बजरंग लाल जी जाट आरएलपी, धन्यवाद। कालूराम जी तेतरवाल, आज तो आनंद आ गया। सरवत जी डूडी उटम्बर से, एक बार झांसी की रानी की कथा जरूर सुनाएंगे धीरे धीरे सब। नारायण जी बाम्बू, महेंद्र जी चौहान, जगराम बाम्बू, रूपाराम जी, प्रेम जी चौधरी, GF खारा, बहुत बढ़िया, धन्यवाद। बेनीवाल जी, वक्ताराम जी, धन्यवाद। एकादशी, राम राम साहब, बिल्कुल एकादशी का भजन भी सुनाया था। मुकेश जी चौधरी, रेखाराम जी डूडी, बाबूलाल जी चौधरी, सत्ताराम जी सारण, आपसे यूं ही प्यार बना रहे। बिल्कुल रमेश कुमार जी चोटिया साहब, आपकी आवाज बहुत मधुर है। बंसीलाल जी प्रजापत, आपका प्रेम है ये बंसी जी। खोसला राम जी सिणधरी, जय हो। जीतू जी, हम 10 आदमी देख रहे हैं। जीतू जी मानमोरा जाट, बहुत बहुत धन्यवाद जीतू जी। उदाराम जी, रुगनाथ राम जी, राजू सिंह जी, राहुल जी भाटी, राजू सिंह जी कोटि कोटि वंदन। हेमाराम जी जाखड़, गेनाराम जी चौधरी लाहौर से देख रहे हैं, बहुत बहुत साधुवाद आपको। ओम प्रकाश जी डांगा जाटन से बहुत बहुत धन्यवाद। धनदास जी राम राम, धनदास जी वैष्णव साहब रोज जुड़ते हो, राम राम सी। फरसाराम जी कोनरी, राम राम फरसाराम जी। बाबूलाल जी चौधरी, गजेंद्र सिंह जी राम राम, जय माता जी की। गजेंद्र जी बेनीवाल, आज तो आनंद आ गया, धन्यवाद। राधा कृष्ण जी चौधरी, भाई साहब अजमेर साइड से आया करो कथा वास्ते, जरूर आएंगे आप बुलाओगे तो। कपिल जी जाखड़, भगवानाराम जी काकड़, अशोक जी बहुत बहुत धन्यवाद। जीतू जी नरसिंह अवतार की कथा जल्दी सुनाएंगे, सुना दी एक बार तो भाई साहब। भागीरथ जी प्रजापत, लालाराम जी चौधरी, नरसिंह अवतार की कथा सुना चुका हूँ भाई साहब, श्रीयादे माता की और नरसिंह अवतार की कथा सुना चुका हूँ। वेनाराम जी सारण, राम राम हरसुख जी। वहनाराम जी सारण साहब राम राम। उमाराम जी पूनिया शिव जी की कथा सुना दी। उमाराम जी, मुलाराम जी सारण, राजू जी पूनिया, राजूराम जी पूनिया की प्याऊ से कोटि कोटि वंदन। पूनिया की प्याऊ से बहुत भाई देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद पूनिया की प्याऊ से। मदननाथ जी, मनानाथ जी सिद्ध, नारायण जी सुतार, तेजा भगत, लिखमा राम जी पूनिया, समदर बियाराम जी चौधरी, समदर सिंह जी, जगदीश जी चौधरी, राम राम ओसिया से, रूपाराम जी कुमावत, राम किशोर जी, राम कुमार जी सरसुआ, ओम प्रकाश जी सिया, गोविंद दास जी, आपकी कथा शुरू होने से एंड तक खाना खाने की इच्छा नहीं होती। धन्यवाद पप्पा राम जी, आपका प्रेम है ये। जगदीश जी चौधरी, सभी को राम राम। बिल्कुल, जोनाराम जी सारण, बजरंग लाल जी गोदाराम, मांगीलाल जी डूंगर, RR Jat Hindu, मैं बेंगलोर से देख रहा हूँ। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद, हिंदू लिखा आपने। दिनेश जी गहलोत, अमीरत जी, नॉर्मल राम जी भाटी, हनुमान राम जी बाम्बू, सबको कोटि कोटि वंदन। रमेश जी बिश्नोई, कमला कुमार जी, दिनेश जी गहलोत, बीच में और कॉल कर रहे हैं भाई साहब। आप 700 आदमी देख रहे हो, देखो भाई साहब, 700 भाई लोग देख रहे हो, इतना प्रेम आपका कि कमेंट पढ़ रहा हूं फिर भी। भंवरलाल जी गुजरात, बियाराम जी, हमारा पूरा परिवार देखता है। बियाराम जी, आपके परिवार को कोटि कोटि, बाम्बोर को परिवार। धनदास वैष्णव, हरसुख जी गोपीचंद की कथा जल्दी सुनाएंगे। कन्हैयालाल जी, आज तो आपका पत्रा पक्का जितना गुणगान करे उतना ही कम है। हरसुख जी आनंद कर दिया, धन्यवाद। नेपाल सिंह जी, उदाराम जी परसू, ईश्वर सिंह जी परमार खारिया, रघुनाथ राम जी विश्नोई, राम राम, जय गुरु जाम्भेश्वर भगवान की। श्री राम, बहुत बहुत धन्यवाद। आज तो हरसुख जी डबल टाइम दे दिया, बिल्कुल ये आपका प्रेम है, इसी कारण डबल टाइम हुआ। भगवान राम जी काकड़, हनुमान राम जी रेवाड़, बहादुर जी देवासी, जुगराम जी रायल, माधु सिंह जी राठौड़, रामनिवास जी, रूपाराम जी, गंगाराम जी, महेंद्र जी चौहान, रामदयाल जी सारण, विमला सारण कुड़ी भोपालगढ़, जय हो सा। रामदयाल जी सारण साहब, राधा किशन जी चौधरी, भाई साहब मानवता मिशन को एक और बार अपनी आवाज में धन्यवाद करो जरूर दो साहब। बिल्कुल साहब, देना क्या, मैं खुद मानवता टीम का जिम्मेदार सदस्य हूँ। हम सब भाई, आप सब भाई जुड़े हो, आप सब भाई दानवीर दाता मिशन मानवता टीम के सदस्य हो। और भाई देख लो भाइयों, सोशल मीडिया पर जमाना कितनी दूर से जुड़कर आनंद ले रहे हैं। बिल्कुल साहब। सरस्वत रामदयाल जी मोट, बहुत बहुत धन्यवाद। पवन भाई जी चौधरी, भागीरथ जी, ओम प्रकाश जी देवासी, विद्या भाभी जी राम राम, RR Jat Hindu जय हो, बहुत बहुत बधाई हो आपको, धन्यवाद। मेघलाल जी योगी जी, रामस्वरूप जी नाथ, मेघलाल जी जाटा, अशोक जी गहलोत, एक बार गरीब परिवार के लिए बोलो, मोतीराम नाइक के लिए 101 रुपया अशोक जी गहलोत की तरफ से, बहुत बहुत धन्यवाद। मोतीराम जी नाइक परिवार, गरीब परिवार के लिए दिया है आपको, बहुत बहुत धन्यवाद। पप्पा राम जी सुतार ने लिखा, सही में हरसुख जी आपके शब्द के बारे में क्या लिखें, कोई बात नहीं, आपका प्रेम है भाई साहब। बहादुर सिंह जी, किशोर राजपुरोहित को राम राम किशोर भाई, घनश्याम जी, पियाराम सबरवाल, रक्तवीर युवा क्लब कमेटी सचिव, हम सब युवाओं के लिए एक प्रेरणादायक है। बिल्कुल, भियाराम जी को हम कोटि कोटि वंदन करते हैं, रोज जुड़ते हैं मेरे से। परसाराम जी, राधा किशन जी चौधरी, निम्बाराम जी पटेल, खीमाराम जी नबिया, आईदान राम जी, जेठाराम जी सुधा, जय विश्वकर्मा का भजन, विश्वकर्मा जी कथा सुना चुका हूँ। मुलाराम जी राणा सिंगड़, ओहो क्या बात है। मूलाराम जी राणा सिंगर, राम राम साहब। रामनिवास जी बाम्बू, बहादुर सिंह जी राजपुरोहित, शंकरलाल जी गुर्जर की तरफ सूं 101 रुपया गरीब परिवार के लिए, धन्यवाद। सुरताराम जी मुंडन, श्रीराम जी माकड़ सुतार, बालदेव जी कुमार जी, सिंगर विरम भाई बाड़मेरी, बहुत बहुत आनंद कर दिया। सिंगर भाई विरम भाई, बहुत बहुत धन्यवाद। एमीचंद जी बिश्नोई साहब, एमीचंद जी राम राम, विजय जी सिंह जी, बहादुर सिंह जी, चंद्र प्रकाश जी, हरलाल जी जोइया बुदवली, विजाराम जी, पवन जी पारीक, सिंगर पवन पारीक, आपको दुनिया में रखवाले भजन जरूर सुनाइए। बिल्कुल साहब, सिंगर है पारीक साहब। जगदीश जी सोलंकी, अजीत जी तोमर, RR Jat Hindu, बहुत बहुत धन्यवाद लाइव को देखने के लिए सभी को। पुनिया बालूराम जी राम राम साहब, मैंने कथा नहीं सुनी, नायक परिवार का पैसा ट्रांसफर नहीं करवाया, आज कल के दिन में करवा दूंगा। कोई भाई बात नहीं भाई साहब। शिवलाल जी सारण जय हो, लक्ष्मण जी जाट, लूणाराम जी गुगरवाल छिल्ला, ओम प्रकाश जी जोरड़ खिमसर बाई तू जय हो, भंवरलाल जी, ओम प्रकाश जी काली रावणा, बियाराम जी 201 रुपये राम भरोसे, बिल्कुल बहुत अच्छी बात लिखी राम भरोसे। 201 रुपया भीमाराम जी की तरफ हूँ गरीब परिवार के लिए, बहुत बहुत धन्यवाद। पवन भाई जी चौधरी, पुराने भजनों को जिंदा रखने के लिए आपको धन्यवाद, बिल्कुल आपको भी सुनते हो। पवन भाई जी चौधरी राम राम, जालम सिंह जी भाटी रतव से, कैलाश जी चौधरी, किशन जी देवासी, भंवरलाल जी सियाग, तेजा भगत राजेंद्र जी गोदारा, कोटि कोटि वंदन आपको भी। अशोक जी जाट राम राम, महावीर प्रसाद जी हनुमान जी खेमनाडा, सुरजा जी सियोल, नीम सिंह जी, श्री राम जी, सही राम जी, जय हो सही राम जी, सही राम जी बिश्नोई साहब राम राम, कैलाश जी खोखरिया, कलाराम जी, हर्षुख जी भाई साहब, मुझे फोन भेजना नहीं आता है, फोन पे से भाई साहब खाता नंबर में कर दो ट्रांसफर। रामलाल जी लोयल, मेघाराम जी, झालाराम जी, राधा किशन जी, छोटू सिंह जहांगीर, विष्णु जी, कालूराम जी सियाग, अजय जी तोमर, हनुमान जी कमनाडा, कैलाश जी खोखरिया, कन्हैयालाल जी क्या गुणगान करो अशोक जी आपका, जितना कैसा कोई कथा सुनाने वाला आज तक नहीं मिला। धन्यवाद भाई साहब कन्हैयालाल जी। कृष्णाराम जी वीर तेजा साउंड, धन्यवाद साहब। कृष्णाराम जी वीर तेजा साउंड, मुकेश जी मेघवाल राम राम, गजेंद्र जी सिंह जी, गजेंद्र सिंह जी जय माता जी की, बेनीवाल वक्ताराम जी राम राम, मोती जी गहलोत राम राम, मोती जी, धीरज जी पटेल, बालाराम जी काली राणा, तुलसाराम जी प्रजापत आपका फैन हो गए, धन्यवाद। तुलसीराम जी रावत, मदनलाल जी पंचारिया, मोहनलाल जी, पुरखाराम जी भाकर, दिनेश जी चंद जी, महावीर जी राजपूत साहब, धन्यवाद जी। बबूताराम जी राम राम साहब, जितेंद्र जी कुमार पंचारिया, सवई सिंह जी को कोटि कोटि वंदन, तेजाराम जी सारण खेमा बाबा का भजन सुना दो, जल्द जरूर कथा सुनाएंगे पूरी। गरीब परिवार के लिए 1100 रुपया मेरी तरफ से मांगीलाल जी, बहुत बहुत धन्यवाद। मिशन मानवता टीम के जो भी भाई सदस्य जुड़ रहे हैं वो खाता नंबर जरूर भेजें और मैं अपनी फेस गरीब परिवार का खाता संख्या जी 102 रुपया राम राम जी देवासी धन्यवाद। बेनीवाल वक्ता राम जी बहुत बहुत धन्यवाद। गजेंद्र जी बेपावल 511 रुपये भगवान के चरणों में भेंट, बहुत बहुत धन्यवाद। राजेंद्र जी बेपावल वास, राजेंद्र जी बेपलावत बहुत बहुत धन्यवाद। हरलाल जी जोया, हर्षुख दुनिया में नाम कमा लियो, पूरी दुनिया में बहुत आनंद लिरा रिया हो, धन्यवाद हरलाल जी। कुंभाराम जी आपके भजन सुनकर धन्य हो गए। सुरेश जी कुमार जी, मूलाराम जी चौधरी, शंकरलाल जी खाती बाडेला की धराऊं, जगदीश जी दुर्गिया, जय हो ऐसे महानुभावों की, धन्यवाद भाई साहब। राम सिंह जी, प्रभात सिंह जी, भीम सिंह जी बुंडेल नागौर हुकम, धन्यवाद भीम सिंह जी, कैसे हो? बहुत ही सुंदर कथा, रामदेव जी की कथा सुना दी। नरोत्तमल जी भाटी साहब, मैंने सुना दी रामदेव जी की पूरी कथा। सीताराम जी, बहुत बहुत धन्यवाद। रामदयाल जी मोट, आपको भी कोटि कोटि वंदन। भगवती जी धाकड़, धन्यवाद भगवती जी। श्रवणपुरी जी, टाइम मिलता है तो जब आपकी कथा जरूर सुनते हैं। नरपत जी सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद इंडिया से। पुष्पेंद्र जी जाट, पुष्पेंद्र जाट, राम राम जी। राज पूनिया, हर्षुख जी धन्यवाद। खाना जीमनो भगवान घणो देवे अन धन आपने। मोती जी सुतार शेरगढ़, गौरी शंकर देवेंद्र, गणेश जी बटेर डोलीमंडा, बहुत बहुत धन्यवाद गणेश जी और महेश जी बटेर, गोपाराम जी राणा, चुतराराम जी, मेजिद जी, अचलराम जी बेनीवाल, पुनाराम जी बेनीवाल, राकेश कुमार जी, भोमाराम जी पटीर, कुमावत लिम्बा, भोमाराम जी पटीर धन्यवाद। प्रवीण कुमार जी शर्मा, भोमाराम जी पटीर गरल, शंकरलाल जी खाती बाडेला जय हो, बाबूराम जी दारू, बहादुर सिंह जी आओ खाना खा लो, धन्यवाद बहादुर जी, खाओ आप, भगवान घणो देवे आपने अन धन। प्रवीण कुमार जी शर्मा, शाश्वत रामदयाल जी मोट, आपको कोटि कोटि वंदन, सबको कोटि कोटि वंदन। अब मैं आपसे विदा ले रहा हूँ। वक्ताराम जी बेनीवाल राम राम भाई साहब, पवन जी कुमार जी इंटला राम राम, सेम टू you भाई। सिंगर सुरेंद्र भारती जी गोस्वामी आपकी तरफ से, सिंगर सुंदर भारती जी कोटि कोटि वंदन आपको, हमारे साथ जुड़े हो। नोराराम जी धन्यवाद। लक्ष्मण जी माली की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। गोपाराम जी राणा, सई राम जी राम राम, मनफूल जी प्रजापत, महाकाल परमार, प्रेमाराम जी गहलोत, कैलाश जी रोहन, पवन कुमार जी घंटियाला, पन्नालाल जी खदाऊ, शंकरलाल जी भाटी, जय हो, शंकरलाल जी खाती, छोटू जी जांगिड़ चुटकुले सुनो, गणपत राम जी बिश्नोई 501 रुपया राम भरोसे, बहुत बहुत धन्यवाद। 501 रुपया गणपत जी बिश्नोई जी की तरफ बहुत बहुत धन्यवाद। भोमाराम जी पटीर घरल, पुष्पेंद्र जी जाट, जय तेजाजी की सा, महेंद्र जी दरोरा देवड़ा, महेंद्र जी देवड़ा, लिखमीदास जी की कथा जल्दी लेकर आ रहा हूँ। बिल्कुल साहब, मुझे याद है, संत लिखमीदास जी की कथा जल्दी आपके बीच आ रही है। प्रहलाद जी, भोमाराम जी, नैनाराम जी चौधरी, खेराज जी भाटी, खेराज जी जांगिड़ भाई तो, परमाराम जी पलियाल, धर्मेंद्र जी बागरिया, राजेश जी जोया, संपत जी भारती, परस जी, गणेश राम जी दासोडी, श्रवण जी धन्यवाद, रेखाराम जी रूडी राम राम साहब, छोटू जी जांगिड़ जय श्री राम, शंकरलाल जी गुर्जर जय हो, खेरा जी भाटी, कानाराम जी सियाग जय हो, परसराम जी जोगीचंद पटादू, आंदूराम जी लेगा, कैलाश जी पंचारिया, ओम प्रकाश जी डांगा जय हो। रामेश जी आज एक ज्वाइंट किया है जी, आज ज्वाइंट किया है जी, भाई साहब समझा नहीं। प्रभु राम जी सुतार जय श्री राम, प्रभु जी कैसे हो? अरविंद जी प्रजापत, गौर जोगाराम जी, सबको कोटि कोटि वंदन। अब आपसे विदा ले रहा हूँ, बहुत बहुत सभी भाइयों को धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय राजस्थान।